Is he gonna stay there? Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. Welcome to Hold That Thought. With me, your host, Sakshu. Tonight, we're running a Ramadan special edition on holistic living. आज की खास बात ये है कि आज हमारे पास सारे ट्राइब एक्सपर्ट्स मौजूद हैं. वो क्या है ना कि हमारे ट्राइब एक्सपर्ट्स आपकी स्किल्स पे तो डेफिनेटली काम करते हैं, लेकिन उनका असली काम आप होते हैं, आपकी फिजिकल, मेंटल, इमोशनल, सोशल और स्पिरिचुअल वेलबीइंग पर. यही होलिस्टिक लिविंग होती है. समझे आप एक स्टूल की मानंद है जिसकी 3 टांगें हैं. अगर एक टांग में कोई मसला हो जाता है तो वो स्टूल अनस्टेबल हो जाता है. इस तरीके से अगर आपके बॉडी, माइंड, सोल, स्पिरिट में से किसी एक में भी कोई मसला चल रहा हो आपकी जिंदगी में तो आपकी लाइफ अनस्टेबल हो जाती है. तो वो क्या मॉन्स्टर्स हैं जो आपकी लाइफ को अनस्टेबल करते हैं और इन मॉन्स्टर्स को हम कैसे मैनेज कर सकते हैं, यही हमारी आज की थीम है. How to manage your monsters through holistic living. All those joining in, please share where you're from. मेरी टीम आपके comments flash करती रहेगी. As you can see, आज का शो आपके बारे में है. It's all about you. इस थीम को मजीद अनपैक करने के लिए मैं दावत दूंगी उमेर जालियावाला को. वैसे तो इस टाइम पे वो रमजान रिफ्लेक्शंस चला रहे होते हैं, लेकिन हमारे पुरजोर इसरार पे वो आज हमें ज्वाइन कर रहे हैं. So everyone, उमेर जालियावाला. Thank you सारा, बहुत शुक्रिया का. में और सबसे दरख्वास्त करूंगा कि इसको फौरन शेयर करें ताकि और भी लोग ज्वाइन कर सकें. थैंक यू उमेर हमें ज्वाइन करने के लिए. अच्छा, सो हमारे पास टाइम कम है और मुकाबला सख्त है. आई ऑलवेज वांटेड टू से दिस लाइन, बट हमने हमारे टॉय ट्राइब एक्सपर्ट्स को 3 सेट्स में आज डाला हुआ है, ठीक है, और एक एक करके हम उन सेट के एक्सपर्ट्स को बुलाते रहेंगे, ऑन एयर करेंगे. सो लेट्स गेट टू अनपैकिंग टुनाइट्स थीम, होलिस्टिक लिविंग, मैनेजिंग योर मॉन्स्टर्स. आप इसके बारे में क्या कहेंगे? जी, एक हमने वीडियो बनाई जरा खतरनाक सी उसकी आवाज से. मैं चाहूंगा वो वीडियो हम देख लें, उसमें बड़ा अच्छा एक्सप्लेन हो जाता है. और अगर आपको ये हॉरर दे, स्केयर करे, तो बिल्कुल ऐसे ही है हमारे मॉन्स्टर्स, अपने अंदर के भी और बाहर के भी, और आज हम उनसे लड़ना सीखेंगे. कैन वी लुक एट द वीडियो? श्योर, लेट्स. जी, सो थोड़ा स्कैरी आवाज थी, और ऐसी आवाजें कुछ लोगों के अंदर से आ रही होती हैं. सारा नेगेटिव सेल्फ टॉक, उनके फियर्स, उनके अपने बारे में बिलीव्स. सो बेशुमार मॉन्स्टर्स हमारे अंदर हैं. कुछ हाई लेवल भी हैं, ग्रीड, हमारी अना, और आप जानते हैं कि वो कितनी बड़ी रुकावट बन सकता है हमारी कामयाबी के अंदर. एक्सटर्नल मॉन्स्टर्स, हम मुख्तलिफ नेगेटिव वॉइसेस सुनते हैं. अप्रिसिएशन कब मिलती है? जब ड्रीम्स की बात करते हैं तो लोग मजाक उड़ाते हैं, और इनेबलिंग एनवायरनमेंट कम है. आप जानती हैं कि जब हम इन मॉन्स्टर्स को स्ले करते हैं तभी हम अगले गेम के लेवल पे जाते हैं. जिंदगी में इसको हम राइज अबव कहते हैं. सो आज हम अपने ट्राइब के साथ राइज अबव टिप्स एक्सप्लोर करेंगे. सो लेट्स गेट गोइंग. ओके, सो ये बेहतरीन अनपैकिंग रही. आई हैव टू स्टॉप यू देयर एंड यू ऑलरेडी स्टॉप्ड. उमेर, तो हम बुलाते हैं अपने शो के पहले सेट को, जिसमें शामिल हैं गजाला राशिद, रोशान शेख एंड इब्राहिम अहमद. Wonderful. Meanwhile, thank you Samia, Fatma Fazan, Atif Raza Naqvi. अस्सलाम वालेकुम. अस्सलाम रोशाने, क्या हाल है आपका और कैसे रमजान जा रहे हैं आपके? I am very well. How about you guys? रमजान बहुत ज़्यादा busy and अल्हम्दुलिल्लाह very well. अब तो इतनी ज़्यादा गर्मी भी नहीं रही है, तो you know they're very easy as well, और obviously very holistic. That's the best thing about Ramzan. नाइस. अच्छा रोशाने, हमारे कुछ गेस्ट जो रह गए हैं वो अभी हमें ज्वाइन करेंगे, बट आप बताएं, यू हैव बीन एन एंटरप्रेन्योर एट सच अ यंग एज, रनिंग योर फैमिली बिजनेस अलोंग विद इंक्यूबेशन सेंटर, स्टार्टअप ग्राइंड भी आपने स्टार्ट किया. आपकी जिंदगी के क्या मॉन्स्टर्स रहे हैं, इंटरनल, एक्सटर्नल, सोसाइटल, ग्लोबल? किस तरह के मॉन्स्टर्स को आप फेस करती हैं? हम इंटरनली की अगर पहले बात करें तो उसमें जो सबसे इम्पोर्टेंट 1-2
میں کرنا چاہوں گی وہ سب سے پہلے ہے سیلف ڈاؤٹ. That is a very big monster. And and that arises when you're trying, you're working hard but not getting the results that you want in the time that you define yourself, and you're unable to get that. So aapke andar self doubt arise hoti hai, and if you don't stop that at the right time, تو آپ بہت آگے چلے جاتے ہیں اور وہ پھر آپ کی پھر آپ کی پروگریس کو کافی زیادہ ڈیویٹ کر دیتے ہیں. سو دیٹس the number one. And secondly, the other one is, as an entrepreneur, آپ برن آؤٹ ہو جاتے ہو, اور وہ یہی ہوتا ہے کہ یو آر ورکنگ ہارڈ اینڈ ہارڈ اینڈ ہارڈ, اور یو ڈونٹ ایون ریئلائز کہ جب آپ اپنے آپ کو ہی پیچھے چھوڑ دیتے ہو, سو یو گیٹ ان ٹو دیٹ برن آؤٹ اسٹیج. تو وہ یہ دونوں, اور ان دونوں مانسٹرس کے ساتھ آئی وڈ سے کہ بہت زیادہ ضروری ہے صحیح ٹائم پہ اس سے نکلنا. اینڈ ایز فار ایز ایکسٹرنل از کنسرن, تو آئی وڈ سے کہ سب سے پہلے جو آتا ہے وہ آتے ہیں لوگوں کی باتیں, لوگوں کی ایکسپیکٹیشنس. وہ بہت جو ہے نا, لائک آپ کو آئدر دے کین تھرو یو ڈاؤن یا پھر آپ کو رائز ابو کروا دیتی ہیں. سو یو نیڈ ٹو پک آؤٹ کہ who are the ones that would actually that are actually loyal to you, اور وہ آپ کی گروتھ میں ہیلپ کریں گے, نہ کہ آپ کو پیچھے لانے میں آپ کو وہ کریں گے. نائس. اچھا, اور ہولسٹک لیونگ کے بارے میں آپ کیا بولیں گی؟ Well, I would say that holistic living کے لیے اگر میں بات کروں نا, تو for me it's very important کہ آپ اپنے لیے کچھ وقت نکال کے کچھ پیس جو ہے نا وہ ڈھونڈیں. Because when you do that, تو پھر آپ کے اندر جو انسان کے اندر کی جو امپورٹنٹ چیزیں ہیں, like what your soul demands, not what the society, what the capitalist world demands, but what your soul demands, وہ سامنے آتا ہے. So for me, holistic جب ہم بات کرتے ہیں تو that's the most important time. جب آپ نکلیں کہ who are you becoming as a person, like as an entrepreneur, there's so many things that you have to deal with کہ sometimes you just lose yourself and you need to bring yourself back and see کہ آپ are you becoming the person that you wanted, keeping the money aside. آپ کتنا کما رہے ہیں, آپ کا بزنس کتنا پروگریس کر رہا ہے, keeping that aside. As a person, آپ کے اندر حسد, آپ کی جیلسی, گریڈ, یہ ساری ایگو, آپ اگر سکسیزفل ہوتے جا رہے ہیں کہ آپ کے اندر ایگو آ رہی ہے, آپ لوگوں سے روڈ ہوتے جا رہے ہیں, یہ ساری چیزیں بہت زیادہ میٹر کرتی ہیں. آئی وڈ سے کہ ٹائم اینڈ ٹائم اگین مجھے واپس آنا پڑتا ہے, اور میں ایک اس میں آگے بند بھی جاتی ہوں کہ جہاں پہ مجھے لگتا ہے کہ دس از ناؤ. دیر واز اے ٹائم ان بیک ان لائک 2-3 years ago where I was happy with the person I was becoming, and then came a time where I was not happy with the person I was becoming, and then I took a step back and I was like, nahi, all the success, all the money, if I earn whatever I earn, that doesn't matter if I'm not happy with the person that I'm becoming. So I had to take a step back and work on myself. So I think that for me particularly, holistic جو ہے نا یہ اپروچ میرے لیے بہت ضروری ہے. نائس. Welcome Ghazala and welcome Ibrahim. Assalamu alaikum. I'll start with Ghazala first. کیا حال ہے Ghazala آپ کا, کیسے رمضان جا رہے ہیں آپ کے؟ I'm good. بالکل ٹھیک جا رہا ہے الحمدللہ. Great as usual. بیکاز رمضان میں بہت سی پرابلمز اپنی جگہ ہوتی ہیں, لیکن جو ایک انرجی لیول ہوتا ہے, اور بیکاز یو آر انوالوڈ, تو وہ ڈفرینٹ ہوتا ہے. تو اٹس آل ٹوگیدر اے ڈفرینٹ ایکسپیرئنس. ہم ہر سال ایک مہینہ یہی پرسنالٹی ہوتی ہے, پھر ہم چینج ہو جاتے ہیں, بھول جاتے ہیں, پھر ہم اس میں واپس آتے ہیں. اینڈ یو سی, تو ویسے بھی آئی ٹولڈ یو کہ آئی ایم اے نائٹ آول, مجھے رات کو ویسے ہی جاگنے کی عادت ہے, تو میں سحری کی بات مجھے یاد ہے. میں سحری کی بات سوتی ہوں. اچھا ابراہیم, السلام علیکم, کیا حال ہے, کیسے ہیں آپ, رمضان کیسے جا رہے ہیں آپ کے؟ میں بالکل ٹھیک, الحمدللہ میں بالکل ٹھیک ہوں, اور سو فار سو گڈ. رمضان جاتا ہے, روزے جاتے ہیں, سو روزے اچھے جا رہے ہیں اور رمضان اچھا جا رہا ہے. اچھا, ویری نائس. اچھا, اب میں غزالہ کے پاس آؤں گی. غزالہ, یو آر دا اسٹار آف دا مومنٹ. آپ نے کئی بڑے عہدوں پہ کام کیا ہے, پی آئی اے جیسے بڑے ادارے پہ کام کیا ہے, آپ نے ہزاروں لوگوں کو لیڈ کرا ہے. آپ کے کتنے مانسٹرز ہوں گے, مطلب میں سوچتی ہوں آپ کیا کہیں گی آپ کی لائف کے مانسٹرز کے بارے میں, اگر آپ ہولسٹک لیونگ کے بارے میں بھی اگر 2-3 بات کر سکیں تو. اوکے, پہلے ہولسٹک لیونگ کی بات کرتے ہیں, پھر آپ کی مرضی ہے. اچھی بات پہلے کر لیتے ہیں, ٹھیک ہے, مانسٹرز کو بعد میں ایڈریس کریں گے. ہولسٹک لیونگ, جیسے روشانہ نے بھی کہا کہ ہولسٹک لیونگ بیسکلی جو ہے, ویسے تو ہم
اپنی ڈیلی لائف میں بہت سے ایکشنز کرتے ہیں, بہت سے ڈیسیشنس لیتے ہیں, اینڈ وی آر انٹریکٹنگ ود پیپل, لیکن اس میں کہیں ہماری سول انوالو نہیں ہوتی, اس میں ہماری سول انوالو نہیں ہوتی ہے. یہ جو رمضان کا مہینہ ہے, اللہ تعالیٰ نے اس کو فضیلت دی ہے دوسرے مہینوں پہ. قرآن میں سورۃ بقرہ میں مینشنڈ ہے کہ جی اس کو دوسرے مہینوں پہ فضیلت ہے. تو ایز مسلمز, ایز فالوورز آف اسلام, ہماری کوشش بھی ہوتی ہے کہ اس کو ہم اسپیشل طریقے سے جو ہے سیلیبریٹ کریں. اور اس سیلیبریشن میں صرف یہ سیلیبریشن نہیں ہوتی کہ وی آر جسٹ فاسٹنگ, ٹھیک ہے نا, اس میں آپ کی کمپلیٹ پرسنالٹی ٹرانسفارمیشن ہے وچ از ریکوائرڈ. اللہ کہتا ہے نا مجھے آپ کے بھوکا رہنے کی ضرورت نہیں ہے, آپ کو جو ہے اپنی, جس طرح جب ہم حالت احرام میں ہوتے ہیں, جب احرام ہم نے پہنا ہوتا ہے تو ہم پہ بہت سی چیزیں منع کر دی جاتی ہیں, حرام ہو جاتی ہیں ہمارے اوپر. اسی طرح رمضان میں بھی میں یہ سمجھتی ہوں کہ ہولسٹیکلی جو ہے ہم لوگوں کو بہت زیادہ کوشش کرنی چاہیے کہ جو ٹرو اسپرٹ ہے اس کی, اس کو فالو کیا جائے. ہمیں بہت اچھا تو بننے کی ضرورت ہے, لیکن جو باقی کے احکامات ہیں, آئی تھنک اٹس ویری ویری امپورٹنٹ ٹو فالو دیم, اینڈ وی مسٹ مینٹین دیٹ سپیریورٹی وچ از ڈیمانڈیڈ بائی اللہ فار دس منتھ. سو ہمیں ہر چیز میں اپنی سول ڈالنی ہوتی ہے. اور آپ دیکھیں ہم ڈیلی اس میں چیزوں میں نا, ہمارے وہ جو ایک اردو کا لفظ ہے نا خشوع و خضوع, نہ ہماری عبادت میں آتا ہے روٹین میں, نہ ہماری اپنی ڈیسیشنز میں آتا ہے, نہ کسی چیز میں. بٹ اس میں کیونکہ سول انوالو ہے تو آپ ڈائریکٹلی ایک وہ ڈیوینٹی میں اللہ کے ساتھ کنیکٹ ہو جاتے ہیں, اینڈ دین آف کورس یور ایکشنز آر اکارڈنگلی بالکل چینج ہو جاتے ہیں نا, جو ڈفرنٹ. مجھے لگتا ہے میں ڈفرنٹ پرسن آل ٹوگیدر, میں بہت سی چیزیں نہیں کر رہی ہوتی, میں موویز دیکھتی ہوں, میں پارٹی گور, آئی لائک یو نو سیزن سب کچھ, لیکن میں پھر کوشش کرتی ہوں نہیں, دس از اللہ فضیلت والا مہینہ, تو اس میں تھوڑی وہ ہر وہ چیز, ایک ہم مسلمان ہیں ہمیں تھوڑا لالچ ہے یار اس پہ زیادہ ثواب ملے گا, چیریٹی زیادہ کریں, عبادت زیادہ کریں, لوگوں سے ملیں, جن لوگوں سے بہت عرصے سے نہیں ملے کوشش کریں ان سے ملیں. تو یہ وہ چیزیں ہوتی ہیں جو آٹومیٹیکلی مجھے لگتا ہے کہ وہ انسان مطلب آپ کی چوائس بن جاتی ہے کہ ہم یہ کام کریں. تو یہ تو ہولسٹک لیونگ تو یہ ہے. اور دوسرے جو آپ نے اینگر کی, سوری اینگر تو میرا مانسٹر ہے جو منہ پہ آ گیا ہے, میرے مانسٹرز میں سب سے بڑا جو ہے وہ اینگر مینجمنٹ پرابلم رہی ہے ایٹ ورک, اور گھر پہ بھی ہوتا ہے. کیونکہ دیکھیں میں خاص طور سے نا رمضان کی, آپ رمضان کے حوالے سے پوچھ رہی ہیں یا ویسے ہی؟ آپ ویسے بھی بتائیں اور رمضان کے حوالے سے بھی بتائیں, مجھے سب بتا دیں. لوگ تھوڑے سے کرینکی ہو جاتے ہیں کیونکہ سونے جاگنے کے ٹائمنگز ڈفرینٹ ہوتے ہیں, تھوڑا انصر آپ کا بھوک کا بھی ہوتا ہے کہ آپ کو اس طرح سے آپ کی ڈائٹ نہیں ہوتی ہے. although we tend to eat more اور وزن بڑھ ہی جاتا ہے, لیکن سارا دن ہمیں یہی کمپلینٹ ہوتی ہے کہ روزہ اور ہم کچھ کھا بھی نہیں رہے, انرجی لیولز لو ہو جاتے ہیں جس کی وجہ سے آپ کی پروڈکٹیوٹی بھی افیکٹ ہوتی ہے. تو اس میں سبھی لوگ تھوڑے سے کرینکی ہو جاتے ہیں اور تھوڑی بہت ناراضگی سبھی میں آتی ہے, لیکن مجھے ایسا لگتا ہے مجھے بہت غصہ آتا ہے. میں ابھی تو میں نے کہا کہ وہ بہت پیشنٹ ہونا چاہیے, بہت ان کو فالو کرنا چاہیے, لیکن کام پہ بڑا مشکل ہوتا ہے. اور مجھے سب سے زیادہ جو بادر کرتی تھی نا ڈیورنگ رمضان, لوگ نماز کو اور روزے کو ایکسکیوز بنا کے نا اپنے کام سے بھاگتے تھے. دیٹ آئی نیور لائکڈ, بیکاز ان مائی اوپینین اف یو آر ورکنگ یو آر گیٹنگ سیلری فار دیٹ پیریڈ جو کہ آپ وہاں پر ہیں, تو پھر آپ کو جو ہے نا یو آر باؤنڈ ٹو بی دیئر. باقی ٹھیک ہے سب کو کرنا ہوتا ہے, بٹ یہ کہ ہم بھی اسی سچویشن میں بیٹھے. کئی دفعہ تو آپ یقین کریں اتنی مصروفیت ہوتی تھی پتہ ہی نہیں چلتا تھا کہ روزہ کب کھل گیا ہے. اینڈ وین ایور آئی یوز ٹو بی ایٹ ورک تو مجھے بھوک بھی کم لگتی تھی, لیکن گھر میں تو ہر وقت کچن اویلیبل ہوتا ہے اور آپ بہت زیادہ ایکسیسیبل ہوتی ہیں چیزیں, تو یہاں پر مجھے روزہ زیادہ فیل ہوتا ہے. تو ایٹ ورک روزہ مجھے بہت آسان لگتا تھا, لیکن ڈفرینٹ سینیریوز میں, خاص طور سے جب لوگ جو ہے وہ آپ کے ساتھ کوآپریٹیو نہیں ہو رہے ہوتے اور رمضان کو ایکسکیوز بنا کے جانے کی کوشش کرتے ہیں, تو دیٹ واز دا یو نو اٹ واز ریئلی اے ویری ویری پیسنگ فیکٹر فار می. یہ مجھے بہت برا لگتا تھا. باقی چیزیں تو بائی اینڈ لارج میں کنٹرول کر لیتی تھی. نائس نائس, ویری گڈ انپٹ غزالہ. اچھا ابراہیم, I'll come to you now. You were so great ہمارے لاسٹ ہول دیٹ تھاٹ کی ایپیسوڈ پر. آج آپ کا کیا پلان ہے, ہمیں ہنسائیں گے یا رلانے کا پلان ہے؟ آپ کون سے مانسٹرز جو ہے وہ, جی بتائیں, بولیں. یہ آپ نے سوال چینج کر دیا. میں نے پہلے 2 سوالوں کی بیسس پہ اپنا جواب گوگل کیا تھا اور آپ نے مانسٹرز کی بات نہیں کی. یہ تو غلط ہو گیا. دراصل یہ میرا پلان کچھ ایکچولی یہ ہے کہ گوگل جب لوگ کرتے ہیں تو میں گوگلی ڈال دیتی ہوں. سو دس واز اے گوگلی. تو اچھا بتائیں, مجھے بتائیں آپ نے جو پڑھا ہے گوگل سے کہ کیا مانسٹرز ہیں آپ کے.
I think I only have one monster, like most of us. I think most of us are reluctant to admit, but the monster is our own self, and I would like to acknowledge the same as well. मैं मेरे ख्यालात, मेरी आदत, मेरा बिहेवियर अच्छा है बुरा है जैसा भी है, eventually it's the monster. वो कहते हैं ना कि in first few years of your life you make your habits, then your habits make you. So it can make you a monster or a holistic living being, whatever you want to call it. So my only monster is myself. वाओ, ओके, ठीक है। और होलिस्टिक लिविंग के बारे में आप क्या कहेंगे? हाँ, ये मैं गूगल कह रहा था, इसका मैं आपको बताता हूँ। ये मैं गूगल कह रहा था। So क्या समझे? right, interestingly, on a serious note, मेरा ये मानना है people have different experiences and based on their experiences they have a certain opinion and a belief system, but मुझे लगता है हमारी सिर्फ दो ही तरह की दुनिया है, एक रूह की और एक जिस्म की। देयर इज एन हम माइंड बॉडी सोल की बात करते हैं होलिस्टिक लिविंग में, सो आई डोंट अंडरस्टैंड कि माइंड इज पार्ट ऑफ बॉडी और नॉट, इट इज राइट। So then I don't see three separate. I think it's just body and soul. I So agree with my you. understanding of, yeah, thank you very much, Sarah. So my understanding of it is, जब मेरी spiritual world, मेरी soul, whatever you call it, is not aligned with my physical world, which is my body. It could be because of my aspirations, my expectations. प्लीज इसको आउट ऑफ कॉन्टेक्स्ट ना लीजिएगा, बट व्हाट यू से कि अपनी छोटी सी दुनिया में खुदा बनने की कोशिश कि मैं ये हूँ, मैं वो हूँ, मेरी ख्वाहिशात, ये सब जब चीज़ें अलाइन नहीं होती विद द नीड्स ऑफ माय स्पिरिट, माय सोल, दैट इज़ वेयर एवरीथिंग स्टार्ट्स गोइंग, start converting into a mess for us individually, and then of course it starts reflecting on our behaviors, our actions, our habits, what we write, what we see, what we hear. So मुझे लगता है कि holistic living is just finding that balance between your soul and your body, and that eventually helps you with expectations, with your aspirations, with what you do, what you don't do, whom you meet, what you say, what you don't say, and I think everything can be anchored if you can find that balance. Zabardast. Umair, would you like to comment on what we Yes, I received was so far? about to. Yeah, some lovely points. और किसी ने कहा कि मैं शादी के बाद कम बोलता हूँ। वैसे मैं हर वक्त बोलता हूँ, लेकिन मुझे कभी जब मैं ट्रेनर्स को सुनता हूँ तो मैं स्पेसिफिकली बहुत कंटेंट उनकी बातों से निकालता हूँ, तो ये मेरे लिए बड़ा गोल्डन टाइम होता है। सॉरी, आई चीट ऑन द कंटेंट दैट कम्स माय वे। लेकिन आप तीनों की बात से मैंने एक एक बात निकाली है, और मैं इसको सवाल और आप ही की रिफ्लेक्शन के लिए भी छोड़ना चाहूँगा। सो रोशानी, आपने जो कहा, और हमने पिछले एक दो शोज में भी ये बात की कि आई डिडंट लाइक हु आई वाज बिकमिंग। फर्स्टली आपने बहुत अच्छा पुट आउट किया कि जॉब करियर इज नॉट जस्ट अबाउट द मनी वी मेक, हम कहाँ कहाँ पहुंच गए, बट इट्स ऑल्सो अबाउट व्हाट वी बिकम, हम क्या बन गए। तो आपने कहा कि मुझे नहीं पसंद आ रही थी मैं जो बन गई थी, तो ये मुझे कौन है और मैं जो बन गई है वो कौन है? All right. और इसी बात की तरफ इशारा किया इब्राहिम ने कि एक हमारी रूह है और एक हमारी मटेरियल रियलिटी है। सो जब हम अक्सर ऐसी बात कहते हैं, आई डोंट लाइक हु आई हैव बिकम, सो इट्स अ वेरी पावरफुल क्वेश्चन टू रिफ्लेक्ट अपॉन, हु इज द फर्स्ट आई एंड हु इज द सेकंड वन, and how can we become more of the first one? Please reflect on that. गजाला ने जो बात की वो बहुत खूबसूरत कि जब सोल मिलती है, सो रिचुअल्स हैं, मिसाल के तौर पे नमाज, रोज़ा, ज़कात है, ये सारे रिचुअल्स हैं, फिर और बहुत सारे रिचुअल्स होते हैं। जब भी रिचुअल के साथ स्पिरिट मिल जाती है तो वो स्पिरिचुअल हो जाता है। Every ritual becomes meaningful when it has the soul component in. And I think it's a very powerful note there. मैं आपसे ये पूछना चाहूँगा कि कॉर्पोरेट सेक्टर के अंदर जब लोग कमर्शियल काम कर रहे होते हैं तो सोल बड़ी मिसिंग नज़र आती है, और नंबर्स की रेस हो जाती है, और KPIs की रेस हो जाती है। So how do you be soulful in your work which is so commercially organized otherwise? और इब्राहिम की जो बात थी उस पर मेरा रिफ्लेक्शन, रूह और जिस्म जो इब्राहिम ने कॉन्ट्रास्ट किया, और मुझे बहुत क्लियरली ये सवाल भी आया कि जिस्म की ग़िज़ा आप देखें हमारे दस्तरख्वान पे होती है, सो वो हमें समझ आती है जिस्म, रूह की ग़िज़ा क्या है। वैसे हमने सुना है मौसीकी रूह की ग़िज़ा है मैं इसके अलावा सवाल पूछ रहा हूँ कि और क्या क्या है इसकी ग़िज़ा, क्योंकि द मटीरियल दस्तरख्वान डज नॉट फीड द रूह।
सो व्हाट इज दैट रू का क्या क्या चीजें हैं जो कि हमें फीड कर सकती हैं, बिकॉज वही होलिस्टिक लिविंग हमारे अंदर बढ़ा सकती हैं. सॉरी मैंने मिला के तीनों की बात कर दी. ओवर टू यू सारा एंड द रेस्ट ऑफ द टाइम. Roshane, would you like to comment on it? What Sure. Umair's So, Ji. first of all, Umar, very, very deep reflection, I would say, for all three of us. So, two word. So as far as what you asked me, so it's like, so first things first, you are always still looking for the person that you want to become, and you are. So yeah, so I can never know fully who I am currently and who I want to be and who I was. Okay, there's always that space that's left out. But from what I know, what I can comprehend is that जो personality traits होते हैं for somebody. So for example, I know that I'm a positive person and I like to stay content. ठीक है? And my work and everything that I do is to make is to be content, right? Because I think that's very important, right? So when I realized that I'm not becoming the person that I wanted to be, that is the major factor. I was dissatisfied. And even though I was trying everything, I was doing everything right? But at the end of the day, I was feeling dissatisfied. Now, in order to reach that point where you feel dissatisfied, there are a lot of emotions, right? बहुत ज़्यादा emotions, बहुत ज़्यादा situation, बहुत ज़्यादा experiences आपको उस point पे लेके आती हैं जहाँ पे आप एक ये word, simple सा word आप feel करना शुरू करते हैं, right? But when I reached that point, then I realized that this is not the person that I want to become, right? And then the backward journey started. Uske baad, and alhamdulillah, I worked on it. And honestly, it requires effort in order for you to realize what you're feeling, why you're feeling, and then where you want to go from here. These three things, they require a lot of effort, but you need to do that because I would say, if not more, it's just as important as anything else you do, whether it's your entrepreneurship, your job, or anything. But it's just as important. So that's how I did. All right. Thank you, Roshane. Ghazala, how would you comment? Okay. पहले तो मैं रोशाने की बात पे कमेंट करूंगी. शी इज माशाल्लाह very talented and very energetic young entrepreneur. और अगर इस एज में if she has realized कि इसको बैकवर्ड जर्नी स्टार्ट कर दिया, तो आई थिंक शी इज गोइंग टू बी अ वेरी वेरी सक्सेसफुल पर्सन एंड आई विश हर ऑल द बेस्ट. क्योंकि लोगों को उम्र लग जाती है ये समझने में कि व्हाट आर दे एंड व्हाट दे वांट टू बी. कुछ लोगों को वो नहीं आ गई होती, नहीं उनको पता चलता जल्दी या नहीं पता चल सकता. और कुछ लोग अपने बहुत ज़्यादा एरोगेंस में, एटीट्यूड में, अपनी पोजीशंस को एंजॉय करते हुए उनको बहुत देर बाद एहसास होता है कि इट वाज अ टोटल वेस्ट ऑफ टाइम एंड दे हैवंट गेन एनीथिंग. ठीक है ना. अब ठीक है, आप जॉब्स में भी पैसे कमाते हैं, एंटरप्रेन्योर बन के भी पैसे कमाते हैं, लेकिन बात यह है कि हाउ पीपल रिमेंबर यू व्हेन यू लीव दैट प्लेस. या जिन लोगों ने आपके साथ काम किया है वो आपसे सेपरेट हो गया, हाउ दे रेट यू. दिस इज मोर इम्पॉर्टेंट. So very good. I'm really congratulations to you, Roshane. Mashallah, if you have started your journey, and my good wishes are with you. दूसरी बात जो उमैर ने मुझसे पूछी थी कि लोग जो है वो सोल नहीं डालते हैं. उमैर, ये बात बिल्कुल सही है, लोग सोल नहीं डालते हैं, लेकिन हमारी कंपनी एक बहुत बड़ी कंपनी थी. मैं समझती हूँ सोल उस वक्त डालेंगे लोग जब आपकी एम्प्लॉय एंगेजमेंट बहुत स्ट्रांग होगी. जब तक आपकी एम्प्लॉय एंगेजमेंट, आपकी स्ट्रेटजीज ऐसी नहीं होंगी कि आप एम्प्लॉयज़ को अपने मोटिवेटेड रखते हैं, आप उनको कॉम्पनसेशन उनकी अच्छी करते हैं, आप उनको एंगेज रखते हैं, वो कभी भी नहीं हो सकती. देखें, ये इंडिविजुअल की थ्योरी काम नहीं करती. आई मे बी अ वेरी गुड लीडर, मैंने अपनी टीम तो बहुत मोटिवेटेड रखी हुई है, मैं उनसे काम भी कराती हूँ क्योंकि मैं खुद काम करती हूँ, लेकिन ये किसी हद तक इसकी जिम्मेदारी सीनियर लीडरशिप पर आती है, दोज हु आर हेडिंग, कि हमारी वी मस्ट इंश्योर, या हम एटलीस्ट इनपुट दे सकते हैं कि हमारी स्ट्रेटजीज ऐसी होनी चाहिए कि जहाँ एम्प्लॉय एंगेजमेंट हो, लोग छोड़ के नहीं जाएं, लोग अपने काम को खुशी से एंजॉय करें. आपको याद होगा मैंने पहले भी बताया था आपको कि मैं अपनी जॉब, मैंने 34 इयर्स जो सर्विस की, मुझे लगता था टिल लास्ट डे कि मैं पिकनिक पे जा रही हूँ, एंड आई यूज्ड टू लुक फॉरवर्ड टू गो टू द ऑफिस. मैं इतना एंजॉय करती थी. तो कुछ तो आपकी अपनी पर्सनैलिटी होती है, हाउ यू आर ब्रॉट अप, आपका इंटरेस्ट कितना है, तो लोगों की डिफरेंट सिचुएशंस होती है ना, पर्सपेक्टिव डिफरेंट होता है, लेकिन फिर भी कंपनीज का काम होता है कि उनको एम्प्लॉयज़ को इस तरह से डेवलप करें कि उनकी जो है उनके गोल्स और कंपनी के गोल्स अलाइंड हो, ताकि वो उनकी पूरी हार्ट एंड सोल उस काम में हो. दिस इज हाउ आई सी इट.
ठीक है, थैंक यू सो मच गजाला। इब्राहिम, Yeah, क्या so कहना thank you very चाहेंगे? much. Thank you very much, Umair, for the lovely reflections. रोशानी की और गजाला की बात को आगे लेके बढ़ूंगा. They said I want to be because I did not like who I was. अक्सर हमने सवाल सुना है, who you want to be. My standard response now is I just want to be. And that is where things sometimes starts getting in shape in right order for you. So you don't have to answer beyond be. If you can just be, if you just want to be and you be, everything settles for you around you. I remember one of my favorite sayings from one of the movies. It says life is not happening to you, it's happening for you, and you can only experience that if you are in that state of be. सेकेंडली उबैर का जो क्वेश्चन था कि हमें बॉडी की ग़िज़ा नज़र आती है, फूड नज़र आता है, लेकिन हमें जो रूह की ग़िज़ा है वो क्या है? तो मुझे लगता है रूह की ग़िज़ा सिर्फ़ उसमें ख़याल है जो कि एक रूह की ग़िज़ा है। अब प्रॉब्लम ये है कि वो ग़िज़ा बनती है जिस फैक्ट्री में बनती है वो आपकी बॉडी है। वो आपके कान क्या सुन रहे हैं, आपकी आँखें क्या देख रही हैं, आपका बॉडी फिज़िकल एक्सर्शन कर रहा है, नहीं कर रहा, वो क्या चीज़ है, आप क्या पढ़ रहे हैं, आप इन सारी चीज़ों पे आपको जो है वो आपकी रूह की ग़िज़ा मिलती है। So that is where again it goes into holistic living and side by side. So my 2 cents would be I just want to be. Second is my ख्याल, my thought is my रूह की ग़िज़ा. Now how वो food intake जो है that is again through body, from my mind, from my ears, from my eyes, from my mouth, my actions, and that eventually contributes to it. वो कहते हैं ना हुस्न ख्याल भी जो है वो खुदा की बेहतरीन नेमत है. उस पर कोशिश करें, आप उसको ज़िक्र से करें, आप नमाज, रोज़ा, ज़कात, सदका, खैरात जिससे भी करें, आप किताबें पढ़ें, आप कॉर्पोरेट्स में जाएं, बट मुझे लगता है नाउ एवरीथिंग सर्कल बैक्स टू दैट पर्टिकुलर थिंग, योर हुस्न ख्याल. और हज़रत अली का भी बड़ा अच्छा कौल है कि ज़िंदगी हालात से नहीं ख्यालात से मुश्किल बनती है. सो इफ़ यू कैन जस्ट टेक केयर ऑफ आवर ख्यालात, एवरीथिंग, मोस्ट ऑफ द थिंग वुड सेटल फॉर अस. Umair, would you like to add something? Thank you so much, Ibrahim. No, very nice. It was wonderful reflections. Thank you. Right. Thank Thank you, you, Ishmael. Ghazala, Roshane, and Ibrahim. Discussion is in the flow, and so is the show. Umair, would you like to take the comments maybe for now? Yes, thank you very much, Heather Miraj, Samia Bukhari, for joining in. घबराना छोड़कर मुस्कुरा रहे हैं, आप भी घबराना छोड़ें गुब्बारा और छोड़ मुस्कुराएं. गुब्बारा छोड़ के रूह की ग़िज़ा आगाही का सफर है. बाबा लोका, इब्राहिम अहमद. Okay. Allah ka zikr is really a soul food actually. Answer to Meher bhai, yes, definitely zikr. Does it lead to the question of why am I here? Yes, whole lot of सारे awareness वाले सवाल उसी तरफ लेके जाते हैं. Ruhan, thank you very much for joining, and I'm glad you like my articulation. हैदर मिराज, खूबसूरत लोग, खूबसूरती जो देख सकते हैं, आपको पता है ना, beauty lies in the eyes of the beholder. So आप खुद खूबसूरत हैं हैदर, इसलिए आपको खूबसूरती नजर आ रही है. Thank you, Sumayya. And Suhana, one last. The biggest monster for most of us is the past. It's a vampire who feeds on our present. It's beautifully put, and definitely हमारी माजी की ज़्यादातर चीज़ें हैं जो कि present में play out कर रही होती हैं. Over to you, Sarah. थैंक यू उमैर. अब हम जाएंगे अपने अगले सेट ऑफ गेस्ट की जानिब, लेकिन उससे पहले लेट्स टेक अ वीडियो एंड उसके बाद फिर हम वापस आते हैं. जो ट्यून इन है प्लीज वो अभी नहीं जाएं.
सो अब हम जाएंगे हमारे नेक्स्ट सेट ऑफ गेस्ट की जानिब, जिसमें शामिल हैं समरा अदनान, मुनीबुर रहमान और फरियाल सेठी. कैन वी हैव देम ऑन प्लीज? Do we have Muneeb with us? Assalamualaikum Faryal, how are you doing? It's so good to see you again. How have you been? और रमजान कैसे भाई? Faryal, you need to unmute. Sorry. जी. Oh, sorry about that. Ji, walaikum assalam, and thank you for having me on this platform. I've been listening to your guests, and a lot of things are reminders, a lot of things are elements to ponder upon. And Ramzan बहुत अच्छा जा रहा है, अल्लाह का बहुत शुक्र है. अल्हम्दुलिल्लाह. मेहनत वाला महीना, और इसकी मेहनत में बहुत लुत्फ है. जो बात है. अच्छा समरा, अस्सलाम वालेकुम, क्या हाल है आपका और कैसे जा रहे हैं आपके रमजान? वालेकुम अस्सलाम, बिल्कुल ठीक ठाक. रमजान माशाल्लाह बहुत अच्छे जा रहे हैं, मौसम बेहतर है और कोई मेरा नहीं ख्याल कि मुश्किल हैं ये वाले रोजे, तो बहुत अच्छे जा रहे हैं माशाल्लाह से. अल्हम्दुलिल्लाह, दैट्स अमेजिंग. मुनीब, हाउ आर यू डूइंग माय फ्रेंड? क्या हाल है और रमजान कैसे जा रहे हैं आपके? I'm doing great, Sarah. Good to see you. Good to see everyone. Umair, Faryal, and Samra. This is livening up late night Ramzan nights. So it's good to gather up. My Ramzan is going with a bit of a struggle, I'll be honest, but that is part and parcel of it. And it's just reminding me how life has to be a struggle throughout the year. If there's no struggle, there's something that I'm not doing right then. That is true. So, audience, we have another great mix हमारे second set के साथ. I'll start with you, Samra. Your journey in the corporate in over 18 years, mashallah, seems super duper fun to me. Of course, adventurous as well. आपने top notch talent को आप लेकर आए, उसको आपने निखारा, आपका फोटे रहा है ये कोई आसान काम नहीं है. ये टैलेंट भी बहुत मॉन्स्टर्स से कम नहीं होते. बट ऑन अ सीरियस नोट, हाउ डू यू मैनेज योर ओन मॉन्स्टर्स? अगर हम रमजान की निस्बत से देखें, और होलिस्टिक लिविंग जरूरी है क्या कहने हैं? Yes, of course. First of all, you're talking about your own monsters. I guess कि ना सिर्फ रमजान में बल्कि throughout the year you have to keep your monsters in check. तो उसमें I was reflecting जब मुझे हफ्सा ने थोड़ा सा brief दिया था कि what are my monsters actually. So there are many, and it's very natural that you feel that way sometimes. For example, hasad. So sometimes what happens, and I will be brutally honest because that is who I am. Sometimes what happens that you see somebody and they achieve something, and you're like, यार ये मुझसे नहीं हो सका अभी तक, ये इनसे कैसे हो गया? And then you realize, okay, there is, a hint of hasad. Why am I doing that? So throughout the year, you have to keep your monsters in check, and then again, come back to your values, come back to your beliefs, and that fuel you. For example, the belief that whatever is for you, whatever is written for you will happen, good or bad. You only have to put in effort. So I believe that you have to keep your monsters in check. Ramzan is a period for me where you have to slow down actually. And the corporate setup also favors us. Time is slashed. Though in some companies, आप घर जाके भी काम कर रहे होते हैं, वो it's like on and off. But मेरी कोशिश ये होती है कि थोड़ा सा slow down life को करें, and दोबारा से थोड़ा सा एक audit करें कि what is happening right, what is going wrong in terms of how I want to spend life, because हर चीज की priority है. आपकी family, religion, आपके spiritual, आपके beliefs, आपके दूसरे goals, आपके financial goals. So slow down a bit and just do a little audit. और मेरा ये होता है कि हर रमजान it's a journey that you are closer to your
क्रिएटर अ लिटिल बिट, तो मेरी कोशिश ये होती है कि कुछ ऐसे काम हो, कुछ ऐसी रिसर्च हो, कोई ऐसी स्टडीज हो जो मैं कर रही हूँ जो मुझे अपने क्रिएटर से थोड़ा बहुत और मजीद करीब लेकर Close आए, कर दे. तो वो वाली एफर्ट्स होती हैं. When it comes to holistic living, Ramzan again is a great time for that too. Your mental health, your physical health, your habits. You can do, you can change your habits. और कोशिश मेरी होती है कि वो जो हैबिट्स बिल्ड होती है रमजान में वो फिर थ्रू आउट द ईयर चलती रहें, लेकिन समहाउ होता ये है कि वो फिर डाइल्यूट हो जाता है, फिर आप अपनी उसी लाइफ में आ जाते हैं, आप उन्हीं हैबिट्स पर आ जाते हैं. बट ये दोबारा से फिर महीना इसीलिए आता है शायद कि हमें याद दिलाने के लिए कि हम दोबारा से वी आर फॉलिंग शॉर्ट एंड वी नीड टू रीसेट. And Ramzan is a great time for that. I love this time. I hate when I'm abroad and Ramzan is there because Pakistan में एक माहौल होता है, एक spiritual आपको आवाज आ रही होती है तिलावत की मस्जिदों से, एक घर में भी माहौल होता है, होती हैं लोग तरावी के लिए जा रहे होते हैं, तो it's a great time for me. It's the favorite time for me of the year. Samra, very relatable, I'd say, and I also love Ramzan a lot. We'll move to Faryal now. Faryal, you've had quite a transformative journey in consultancy, HBL, Roche Pakistan, to Khadi, then starting your own entrepreneurial bit. Your insights on your last show, जो आपने हमारे साथ शेयर किए थे, वो exemplary थे. मुझे तो बहुत personally मजा आया था. In fact, Samra के input भी बहुत जबरदस्त था. So, what kind of challenges या monsters do you have, and how do you manage all of those holistically? Okay, thank you for that question. So when you shared this question with me, and I started thinking, and I said, okay, what are my monsters? And there are several, but let me name the top ones. Number one, anger management. रोजे की हालत में जब जिस्म को उसका रूटीन नहीं मिल रहा होता और वो भूखा होता है, उस वक्त आई थिंक इंसान का जो रियल सेल्फ है ना, वो निकलता है भूख की हालत में. जब जिस्म को उसका वो रेगुलर रूटीन से वो डिप्राइव्ड होता है, उस वक्त उसकी बर्दाश्त और उसका सब कुछ लो चल रहा होता है, और गुस्सा यहाँ से कब गिरता है और ये कब लैश आउट करती है, ये 4 इंच का टुकड़ा कितने मीलों गहरा जख्म डाल देता है, इसका एहसास. सो एंगर, मेरे लिए एंगर, और ये हर साल का रूटीन है. आई एम होपफुली more than inching towards it, and soon someday इस पे मेरा बैलेंस आ जाए. दूसरी चीज, जिस तरह सूरह फजर में है ना कि तुम्हें वेल्थ स्टोर करने का शौक है, तुम मोहब्बत करते हो वेल्थ से और तुम स्टोर करते हो, ये इंसान की फितरत है. ठीक है, ये इंसान की फितरत है. लाइकवाइज मुझे जो चीज चैलेंजिंग लगती है वो शेयरिंग. सो ज़कात तो आपने दे दी, चलो ये तो उतरा सर से, मगर दैट्स नॉट द एंड ऑफ द स्टोरी. वो तो एक आपका जो सदकात गिविंग है ना, ये जो खुलता है जब आप फॉर एग्जांपल, छोटी सी चीज है, आप सहरी कर रहे हैं और आपका स्टाफ है, आपने अपनी सहरी को कितनी वैल्यू दी आउट ऑफ 10, अपने लिए क्या क्या रखा, स्टाफ को क्या आपने प्रोविजंस दी, उनके लिए कितनी आसानी की. सेम विद इफ्तार. अच्छा, उसके अलावा अगर आपके नेबरहुड में आपके पास कोई गार्ड है, कुछ है, तो जरूरी तो नहीं है वो गार्ड, एक होते हैं ना मोहल्ले के गार्ड्स होते हैं गली के, हैव यू मेड श्योर कि दे आर आल्सो पार्ट ऑफ द दस्तरखान, उनको आपके पास से कुछ मिल रहा है. सो फॉर मी ये दिल का खुलना और हाथ का खुलना ये सिनोनिमस है. तो सबसे पहले तो यहाँ आता है कॉन्शियसनेस, फिर दिल खुलता है बड़ी मुश्किलों से, और हाथ उससे भी मुश्किल से खुलता है, और ये रोज का रिमाइंडर होता है दिन में सेवरल टाइम. सो फॉर मी रमजान, ये 2 मॉन्स्टर्स तो मैंने किए आपको बताए. फॉर मी रमजान इज अ मंथ ऑफ ककूनिंग, इट्स अ मंथ ऑफ मेजरिंग अप. सो ईच टाइम दैट रमजान कम्स, आई लुक फॉरवर्ड कि ओके, आई विल नाउ गेट टाइम टू लुक इनवर्ड्स and see that वो जो बार है परफॉर्मेंस का, जिसमें 2 बड़ी चीजें हैं, एक कैरेक्टर और एक इखलाक, मैं वहां क्या मेजर अप कर रही हूँ, कहाँ मेजर अप कर रही हूँ. It's for me, this is how I look at it.
I look inwards. اینڈ میرے لیے بڑا چیلنج ہوتا ہے ہر سال. میں کہتی ہوں کوئی ایسا مہینہ آئے کہ میں سارا کام پہلے کر لوں اور رمضان میں سکون سے گزاروں, میں آرام سے بیٹھ کے سوچوں, پڑھوں, غور کروں. مگر بات یہ ہے کہ اگر یہی ہونا ہوتا تو اللہ تعالیٰ نبیوں کو پہاڑوں کی چوٹیوں پہ بھیجتے. ان کو تو انسانوں کی کمیونٹیز کے بیچ میں بھیج دیا اور وہ تھریشنگ ہوئی کہ پھر کوئی حد نہیں. آپ حضرت موسیٰ سب کو دیکھ لیں. مقصد کیا ہے؟ مقصد یہ ہے کہ مین از اے سوشل اینیمل. یہ کمیونٹی ہے, یہ ایک پہیہ ہے جو اس نے چلا دیا ہے اور ہر شخص کا اس میں حصہ ہے. تو جب آپ اینگر کو ٹیپ اس پہ نہیں رکھتے اپنے ایموشنز پہ, دیٹ انرجی دیٹ کمز ان ٹو موشن اینڈ ٹیکس اوے فرام پیپل, takes more away from you because it has a huge impact on your body organs. Anger consumes you. جب آپ فیل کریں, جب آپ کسی پہ چیخ کے بیٹھتے ہیں نا, آپ کی ساری انرجی ڈرین ہوتی ہے اور ایک نیگیٹیوٹی کا سمندر اندر خاٹے مارنا شروع کرتے ہیں. So I can really go on and on this. That's the answer to it. صحیح ہے. Thank you so much. Do we have Muneeb here? I'm missing out. I think Muneeb is struggling to connect. So we'll have him when he's here. Okay, sure. Umair, how would you like to comment? Yeah, I picked the two A's from this dialogue. ایک تو audit کی بات کی سبرا نے. میرے دماغ میں سوال ہے کہ سبرا آپ کے دماغ میں ایک اچھی تصویر ہے, ایک اسٹینڈرڈ ہے, کوئی چیک لسٹ ہے جس کے اگینسٹ آپ آڈٹ کر رہی ہیں. کیا ہر انسان کے پاس ہوتی ہے وہ چیک لسٹ, یا کیونکہ میں اکثر اسٹن ہو جاتا ہوں ٹریننگ میں جب میں لوگوں سے پوچھتا ہوں کہ تم کیا چاہتے ہو, یا what do you expect of yourself or what would you like, and I don't hear an answer and I also don't believe کہ جواب نہیں ہے. تو یہ جو آڈٹ ہے اس کے لیے جو چیک لسٹ ہے اس پہ تھوڑی سی روشنی ڈالیے گا. اور جو غصے والی بات کی آپ نے فریال, آپ نے جو کہا نا یہ انرجی بھر جاتی ہے اور پھر ہم تباہی موڈ کے اندر ہوتے ہیں اور ہم اپنے آپ کو بھی نقصان پہنچاتے ہیں, سامنے رشتے بھی توڑتے ہیں. کیا کریں, ہاؤ ڈو وی مینج دس؟ اینڈ رمضان کے اندر بھی نظر آتا ہے رائٹ, پری افطار اگر آپ دیکھیں سڑکوں کے اوپر اور لائنوں کے اندر دیکھیں تو وہی روزے دار اپوزٹ ٹو واٹ دی انسٹرکشن از. تو یہ غصہ سنبھالنے کے اوپر ذرا گائیڈ لائن دیں کیونکہ ہم بہت غصے والی قوم بن رہے ہیں. Okay, should I go first? Sure, Samra, please go ahead. So, عمیر آپ یہ جو بات کہہ رہے ہیں نا کہ چیک لسٹ ہوتی ہے کہ نہیں, تو یہ بالکل نہیں ہوتی. اینڈ آئی ڈونٹ تھنک کہ ہمارے گھروں میں بھی ہم بچوں سے اس طرح کی باتیں کرتے ہیں یا ان کو یہ اویئرنیس دیتے ہیں. لکیلی جب سیلف اویئرنیس کے بارے میں پتہ چلا, اور آئی تھنک یہ دوبارہ ایکو ہو رہا ہے. آپ بات کریں, منیب کا میوٹ ہو گیا مائک. یس, go ahead. Okay, so I think I realized in my life کہ بھائی سیلف اویئرنیس ہونی چاہیے. فرسٹ آف آل تو میں ہوں کیا, میری پرسنالٹی کیا ہے, کیا میرے گیپس ہیں, کیا کن چیزوں پہ میں بلیو کرتی ہوں, واٹ آر مائی ویلیوز. بیکاز اگر آپ اپنی لائف بھی دیکھیں نا تو اس میں پیٹرنز ہوتے ہیں اینڈ یو گریویٹیٹ ٹورڈز یور ویلیوز. اینڈ سم ٹائمز آپ کو اپنی ویلیوز کریٹ کرنی پڑتی ہیں کہ دس از سم تھنگ دیٹ آئی بلیو ان, بیکاز وہی چیز آپ کو سکون دیتی ہے, وہی چیز آپ کے ضمیر کو بھی مطمئن رکھتی ہے, اور آپ کو لگتا ہے کہ اگر میں اس اسکرپٹ کو فالو کروں گی تو یہ مجھے میرے لیے ٹھیک ہے اور یہ میں کسی کے ساتھ کوئی غلط نہیں کر رہی ہوں گی. تو دین یو سیٹ دوز ویلیوز فار یور سیلف. تو جنرلی نہیں ہوتا, لیکن اگر سیلف اویئرنیس کی بات کریں اور اپنے لیے پھر ان چیزوں کو سیٹ کریں تو یہ چیزیں آپ کی زندگی کو آسان آگے پہ کر دیتی ہیں. آپ کو کافی سارے جب ڈیسیژنز لینے پڑتے ہیں گڈ اور بیڈ, تو آپ یو گو بیک اینڈ یو آپ کنفیوز ہوتے ہیں کہ کیا چیز صحیح ہے, تو پھر یو گو بیک اینڈ لک ایٹ یور ویلیوز, ریئلائز کہ اچھا میرے حساب سے جو میں نے فیصلہ کیا ہے, میرے بلیفس یہ ہیں, میرے ویلیوز یہ ہے. تو یہ ہونا میرا خیال ہے بہت ضروری ہے. اور اب جو آگے ہمارے آنے والے بچے ہیں آس پاس جتنے بھی, چاہے وہ ورک پلیس پر ہوں چاہے خاندان میں ہوں, میرا خیال ہے کہ ان کو یہ اویئرنیس دینا بہت ضروری ہے کہ یو نیڈ ٹو ہیو سم تھنگ آف دس سارٹ, a checklist maybe, a framework to live your life for your things
related to your family, related to your career, related to your values, related to your anything, different aspects of life. अगर आप उसको बड़े बड़े buckets के अंदर divide कर लें, तो मेरे लिए जिंदगी थोड़ी आसान हुई है when I have made this script or made this checklist for myself. Thank you so much, Samra. Faryal, About what anger. would you like to? उमैर ने जो जी उमैर ने सवाल मुझसे पूछा कि एंगर को मैनेज कैसे करना है. देखिए, ये हर एक का अपना हर एक ने अपना एक मैकेनिज्म डेवलप किया होगा. सो फॉर मी हियर आर अ फ्यू थिंग्स. सो अगर आपने वो सुना हो कि वो ट्रेडिशन के हाथ पे खुशबू लगा लो और किसी से जब हाथ मिलाओ तो अपनी खुशबू उसके साथ, आपकी खुशबू उसके साथ रह जाएगी. मेरा ख्याल है ये बहुत इंपॉर्टेंट बात है. ये मकसद क्या है कि when you communicate, interact with anyone, you leave some part of you with them. Likewise, they leave some part of them with you. What part of you did you leave with them or want to leave with them? How do you want to be spoken of behind your back? असल तारीफ तो ये जो आपके पीछे हो. और क्या आपने ये सिर्फ तारीफ के लिए करना है? नहीं. असल बात है कि अल्लाह ताला ने कह दिया ना सूरह रहमान में कि मैंने तवाज़ुन बिछा दिया, यानी कि मैंने मेजर डाल दिया है. तुम्हें खुद ही पता चल जाएगा अंदर. सो जब चीख बोल के गुस्सा करके अगर आपकी तबीयत बड़ी अच्छी हो जाती है, आपका ब्लड प्रेशर जगह पे आ जाता है और आप बड़ा अच्छा फील करते हैं, तो बाय ऑल मीन्स पूरा दिन गुस्सा करें, चीखें, बोलें. मगर अंजाम क्या होता है उसका? हाई ब्लड प्रेशर, चेहरा, रिंकल्स ऑन द फेस. क्या होता है उसका नतीजा? सो आप और एंगर के आई थिंक एन इंक्वायरी, मुझे गुस्सा क्यों आया, सच क्या है, गुस्सा क्यों आया था मुझे ऑन समवन एल्सेस incapacity, incapability. So that means my communication has probably missed its point. अगर मैं अगले शख्स को समझा नहीं सकी कि मैं क्या चाहती हूँ उससे और उसने वो डिलीवर नहीं किया, तो भाई उसका तो फेलियर नहीं है. या अगर मेरी एक्सपेक्टेशन किसी से है जिसका मुझे पता है कि उसकी कैपेसिटी है, मैं मांग ये रही हूँ, तो यकीनन मैंने फ्रस्ट्रेशन पे साइन कर दिया, मैं तो होंगी फ्रस्ट्रेट. तो थोड़ी इंक्वायरी, मुझे गुस्सा क्यों आया, क्या बात है, मुझे किस बात की फ्रस्ट्रेशन है, और क्या इस बात पे गुस्सा आया है आई वाज कैरिंग समथिंग एल्स, यहाँ निकला क्योंकि मुझे पता था ये आगे से बोल नहीं सकता मेरे. सो बहुत सारे सवाल आते हैं और ये इंसान को खुद डेवलप करना होता है मैकेनिज्म. बट सवाल ये है कि क्यों डेवलप करूं, मैं क्यों करूं अपना एंगर मैनेज. भाई मैं सीईओ हूं, ये सारे दे वर्क फॉर मी. ठीक है, कोई बात नहीं, होता है, सेठ करते हैं ऐसा. तो फिर उन सेठों के यहाँ चोरियां भी होती हैं, फिर उन सेठों के मालों में से चीजें निकाल के लोग घर ले जाके और वैसे भी बेच देते हैं. तो मत कीजिए गुस्सा, सो कंट्रोल कीजिए. और मैं ये कह रही हूँ, बड़ी अच्छी लग रही हूँ कहते हुए, और मैं गुस्सा करती हूँ. और जैसे जब मैं गुस्सा कर रही होती हूँ तो गुस्सा करते हुए मेरा अंदर कह रहा होता है, माई माइंड इज टेलिंग मी अगेन यू आर गोइंग डाउन दैट स्पाइरल, डोंट डू इट, बट आई हैव डन इट एंड आई एम डूइंग इट. दैट्स द थिंग. बट फॉर मी सक्सेस is that part of me telling me, hey, you're doing it again. Hey, you're doing it again. Look at yourself. Look at yourself. I think that's the starting point. So I congratulate myself. Shukr Allah. Thank you. Where would you like to close on this so that I could take Munib then, or how would you like us to? No, please go ahead with Munib. Thank you. Okay, great. Munib, I hope your internet connection's working fine now. It looks so. Yeah? Okay, great. Acha, Munib, you're an applied track. I want to apologize if I... No, it's all good. I want to apologize if I looked like I was playing peekaboo in the middle of these pearls of wisdom. No, you were, but it's all right. You're still doing that. The monster is still there, Munib, I tell you. Acha, Munib, I'll Is get it back the peekaboo monster still? All right, please.
मुनीब, you're an applied practitioner. आपने थिएटर जो है वो उसके थ्रू ट्रेनिंग एंड डेवलपमेंट की है, नॉट जस्ट पाकिस्तान में बल्कि अब्रॉड एज वेल. आपने बहुत काम किया यूथ के साथ, यंग एडल्ट के साथ, कॉर्पोरेट में, सोशल सेक्टर में, हेल्थ सेक्टर में. आप बताएं कि आप किस तरीके के मॉन्स्टर्स के साथ डील करते हैं, या आप किस तरह से कंट्रीब्यूट करेंगे हमारे आज के मौजू पर. Yeah, so first and foremost, Sarah, it really begins with the personal. मेरी जात अपने आप को कायनात में, इस दुनिया में कैसे देख रही है, कि वो क्या करने आई है, इसका मकसद क्या है. और ये वो सवाल है जो कि रोजाना की बुनियाद पे हम अपने आप से करना भूल जाते हैं. द हसल बसल ऑफ लाइफ टेक्स ओवर अस, overwhelms us, making us forget that there may be a higher purpose that is to be connected with. So the biggest challenge for me is to look at how I can impact people in my own orbit in the way they can find their own path and not have anything imposed from me from the outset. So how to make that happen, the methodologies, the pathways, the methods, the routes, how to make that happen is an overarching question that I'm asking myself on a day-to-day basis. But with Ramzan starts with the letter R, and as Faryal and Samra were also pointing out, the takeaway I'm getting from what they said is reflection. रमज़ान में ठहराव का वो मौका मिल रहा है कि जिसमें हम रिफ्लेक्शन को बाकायदा वक्त दे सकते हैं. और अगर आप रमज़ान में भी रिफ्लेक्शन नहीं कर रहे, देखें हमारे जो रिचुअल्स हैं, जो ज़ाहिरी हमारी इबादत हैं, उससे हट के जो बातिन में अमल चल रहा है, उसमें अगर रिफ्लेक्शन हम ना कर पाएं, अफ्तारियाँ, सहरियाँ, दावतें और नमाजें, अगर इन सब से हट के हम बातिन में नहीं झांक सकें, तो फिर वो हमारी बदकिस्मती होगी. So to make reflection a consistent rhythmic practice on a daily basis to an extent that I can take it with me throughout the rest of the year, that is one of the overarching goals that I take for myself in Ramadan. Beautifully put. Umair, would you like to comment on this? No, beautifully put. I had to say the same. And Ramzan are an art for reflections. We have a Ramzan reflection series going on now today. और इब्राहिम ने जो बात की कि जहाँ है तेरे लिए तू नहीं जहाँ के लिए, इकबाल का कलाम है. The world is happening for you, but you wouldn't understand that it is happening and why is it so without reflecting upon it. तो गौर व फिक्र नहीं है अगर हम अपने एक्सपीरियंसेस पे जो हमारे साथ हो रहा है, जो हमने किया इन द मोमेंट, गुस्सा दिखाया है, जो भी हुआ, अगर उस पर रिफ्लेक्शन नहीं है तो वो पर्पस सर्व नहीं करेगा. एंड देयरफॉर अ लॉट ऑफ पीपल गो थ्रू द एडवेंचर ऑफ लाइफ विदाउट गेटिंग द पॉइंट ऑफ इट. तो वेरी वेरी इंपॉर्टेंट. वेल सेड. Munib, you had an activity as well that you wanted to do with us, right? Is Munib gone? He's back now. Yes. Can you all hear me, or I'm suspecting my voice is breaking a little? Am I clear? Your voice is Let's do a perfect. motion check. Okay. And my image is not freezing. Motion check. It's good. It's good. Go on. Okay. Great. Okay. So we're going to play a little game, and I'll just lay it out and be a sport and join me in with this. What we're going to do is, if we could turn our cameras off. Can we all do that? Okay. Umair has gone off. If we could all turn our cameras off. Thank you. All right. Faryal, is your camera off as well?
Okay, so you're gonna hear a series of prompts, Yes, my and camera's on. if you relate to those prompts, you're gonna turn your camera on, and every time you turn your camera on, you're gonna enter with a new facial expression, and I invite you to let that facial expression be honest to the emotion associated with the prompt. Does that sound good? Give me a Yeah, cheer. let me get a few more people from backstage if that's all right, because I think the activity is going to be Please better do. if we have more people. The more, the Okay. merrier. Okay, Zedan, Saqib, would you like to join in just for this activity? Hafsa, you there? Atir, please join in. Please keep your cameras turned off just for this activity. Okay. Zedan, camera off kar dein, Azhar off kar dein. All right, so Munib, let's start. I think we have enough people now. Okay, great. Thank you, Sarah. I'm going to turn my camera off as well. So we're all off stage. Now, turn your camera on if waking up for Sehri is a struggle for you. Back off, back off, back off. Turn your camera on if you have kept a roza this Ramadan without Sehri, at least once. Sehri के बगैर अगर आपने रोजा रखा है इस रमजान. Wow, Zedan and Hafsa. Okay. Extra sawab for you, I believe. Okay. Back off, back off, back off. Camera back off. And I invite everyone, if you are turning your camera on, you make a new facial expression with which we have not seen you before. All right. Turn your camera on अगर आपको अफ्तार में ओवर ईटिंग करने की बीमारी है. Okay. Too many guilty faces. Too many guilty faces. I love that expression that you're hiding your face palm. Of course, not something to be proud of, I believe. Back off, back off, back off, back off, back off. Turn your camera on if आप अपनी काम चोरी को रोजे पे डाल देते हैं कि अभी काम नहीं हो रहा, रोजा है भाई. Too many guilty folks. I confess too. I confess too. I don't mean to lure it onto you. Back off, back off, back off. Okay. Now, for those of us who are married, have family members, spouses, turn your camera on. अगर रोजे की हालत में भी आपकी अपने शौहर से या बेगम से लड़ाई हो जाती है. Turn your camera on. Oh. तो ये नैनी केस हो जाती है. Okay. Maybe, Faryal, maybe this is a moment for us to take your lesson and apply on emotional regulation and controlling angers. Back off, back off, back off. Turn your camera back off. Turn your camera on अगर आप मजबूर महसूस करते हैं जब आपको अफ्तार की कोई दावत आती है. मजबूर महसूस करते हैं कि जाना पड़ेगा, बॉस ने बुलाया है, नंद ने बुलाया है, सास ने बुलाया है. आय हाय, ये मजबूरियां, सोशल प्रेशर्स, रमजान में भी इनसे छुटकारा नहीं. टर्न योर कैमरा बैक ऑफ, बैक ऑफ, बैक ऑफ, बैक ऑफ, बैक ऑफ, बैक ऑफ. नाउ टर्न योर कैमरा ऑन अगर आप पहले रोजे से ही ईद की तैयारियों में पड़ जाते हैं. पहले रोजे में टेंशन हो रही है, चांद रात पे क्या पहनना है, पहले ईद के पहले दिन क्या पहनना है. No one. Wow. You know, I have to admit, there's an aesthetic beauty to seeing no camera turned on. Okay.
Oh, now you turn it on? Oh, you ruined the aesthetic pleasure. Umair, Zailan. Just when I had a brief moment of blank pleasure, no camera turned on. Okay, moving on. Turn your camera on अगर आप तरावी 20 की 20 पूरी पढ़ते हैं. No judgment, no judgment. I mean, man. I'm only facilitating. I don't judge. Okay. Turn your camera on अगर आप 8 तरावियां पढ़ते हैं. Okay. Whatever is manageable. Okay. Thank you, Faryal. Turn your camera back off. Now, turn your camera on अगर आपकी अपने spouse से रोजे के बाद भी, इफ्तार के बाद भी कभी-कभी किटपिट हो जाती है. ओके, चाहे रोजा हो ना हो, लड़ाई किसी भी वक्त किसी भी मौके पे आन पड़ सकती है. ओके, बैक ऑफ. Now, this is a daring. Turn your camera on if you feel you are more productive than usual while fasting. रोजे की हालत में आप अपने आप को ज्यादा प्रोडक्टिव महसूस करें. Okay. Nice. Great. Back off. Now turn your camera on if you make an effort to connect with the people in your life during Ramadan and not just give them a hello on Eid. During Ramadan, you reconnect with people. Talk to them. Awesome. Great. Turn your camera back off. Come back on with a facial expression we have not seen on your face. If you treat Ramadan like people treat the New Year's, with resolutions, with new hope. Great. The difference being New Year's is just one day, Ramadan is a full 30 days, so it's an extended reflection opportunity. All right. Guys, thank you so much. Come on back up, give yourselves a round of applause, give yourselves a Zoom applause, as you say, for being honest, authentic, confessional, and still remaining non-judgmental. I hope. Thank you so much, Munif, for this activity. Would anyone like to add anything? Can the rest of the guests please go back? I'd like to ask. Gee, Sure, I'd like to ask the people who were being such a good sport as to what were some of the things that you felt while you were responding to the prompts, if you'd like to share. Okay, I'd like to say this. I'm being honest when I say this, that when you asked, aapki taraviyan 20 or 8, I think that's a little personal. Yes, Faryal. और जी ये कुछ ज़ाती चीज़ है और मेरे लिए बेहतर होता कि इस ज़ाती स्पेस में अगर स्टेप इन ना होता, मगर कोई बात नहीं. आई नो कि आप एक लार्जर गुड के लिए करे थे, इसमें कोई मैं जज करते हुए नहीं कह रही है. आई एम नॉट होल्डिंग यू फॉर इट. सिंस यू आस्क्ड, आई एम ओनली एडिंग. थैंक यू. Samra, would you like to add something? Sorry, Okay, thank you so much for sharing that, Faryal. I guess the activity was brilliant. कुछ इस तरह के सवालात जो शायद हमें सिर्फ रमजान में नहीं बल्कि हर मंथ इस तरह के सवालात को से पूछने चाहिए कि रूटीन कैसे चल रही है, मैं क्या कर रहा हूँ, क्या नहीं कर रहा हूँ. Like it's every day is a new day, every day is a new chance. और ये रिफ्लेक्शन सिर्फ रमजान में नहीं होनी चाहिए, ये आई गेस हर मंथ में होनी चाहिए. और इस तरह के सवालात बहुत ज्यादा जरूरी हैं, स्पेशली कि बंदा अपने आप से पूछे. So I like it. Good one. Thank you, Zaidan.
थोड़ा मुश्किल Would था anyone हर else मर्तबा also like to नया share फेशियल anything एक्सप्रेशन about दिखाना, how they felt? हर मर्तबा नई शक्ल बनाना जरा मुश्किल हो गया। एक ही शक्ल है। True. But very good Yeah. activity, So Munib. we have default facial expressions. Yes, please carry on. Just very good activity. It brought in a lot of energy, and it was Yeah. encouraging and natural, playful, and Yes. important questions in playfulness. Very nice. For me, I think I realized when you asked कि रोजे की Yeah, हालत thank you में so आप much for ज्यादा sharing that. प्रोडक्टिव फील करते हैं, तो दैट वाज आई थिंक मैंने कभी उसके बारे में सोचा नहीं था, बट आई जस्ट रियलाइज दैट हालांकि समटाइम्स यू आर मिसिंग द कैफीन हिट, but if I look back at past 8, 9, I don't know, 10 rosas, so like come time mein you are more productive. Yeah, benefits of fasting, scientifically proven too. The new fad, intermittent fasting. Yeah, you get a 13 to 14 hour fast, and that's what the nutritionist prescribed too, for more productivity, for better mental health as well. I want to thank everyone for being such a good sport and sharing your responses and being honest and raw and authentic. The biggest takeaway from getting together and sharing our thoughts, and also being open about and transparent about how we are spending Ramadan, the highlighting value of connection, which is so important, not just at the individual level where we're connecting with ourselves, but also to connect with our fellow beings. And this is a way through play to analyze our demons. When we can be playful with our positive and negative energies both, we are bringing our entire humanity into play, and thereby hopefully making us more resilient and full of resolve for the year that's to come, even after Ramadan. So I want to thank all of you. Thanks, Munib. Thank you, Munib. Thank you, Samra. Thank you, Faryal, for joining us tonight, for taking out time. Umair, would we like to do some comments now, if you have questions or any comments? Yeah, sure. I'd like to acknowledge a few who have been with us, जो मुसलसल comment कर रहे हैं, यानी आप शुरू से साथ हैं. Thank you very much. Aksa says, I think it's better to tame your monster rather than fighting it. If somebody would like to answer that, I think it's an interesting one. Samia says Ramzan is literal Arabic, means heat, so take on the heat of critical analysis and match it with heat of faith revival. Yes, we are hearing that, Samia. Go on, Faryal, you want to answer. जी मैं ये कहना चाहूंगी कि मैं सवाल भूल गई. मॉन्स्टर को टेम करें, लड़ाई ना करें. पेट की तरह. अच्छा, रेजिस्ट ना करें, रेजिस्ट नहीं करें. सो रेजिस्टेंस इज इक्वल टू परसिस्टेंस. सिंपल. आप रेजिस्ट करेंगे, रेजिस्ट नहीं करना, आपने उसको अंडरस्टैंड करना है. एंगर कहाँ से आ रहा है? इट इज कमिंग फ्रॉम समवेयर. वंस यू अंडरस्टैंड दैट, इट विल गो. अंडरस्टैंड योर एंगर, एक चीज. और दूसरी चीज, साइकोलॉजी में जनरली वो कहते हैं एंगर इज अ गुड थिंग. हाउ? इट वार्न्स यू. द बॉडी हैज अ सिस्टम ऑफ वार्निंग यू दैट according to your psychology, your inner system, this is bad for you. It protects you. But of course, once you limitation, it does not mean tongue lashes out, etc. It's just two things. Thank you. Wonderful. Aksa says many a times anger arises from non-acceptance of reality. Sohana, expressing anger is better than hiding it, but that expression style varies person to person. When you don't express, you suffocate. What is a good way to express anger, if I may ask that? One of you. Can I take that? And then Munib as well. Yeah, sure. So I'll go first. For me, ये थोड़ा सा issue मेरा भी है, Faryal.
अब हम सारे कन्फेशन कर ही रहे हैं तो मैं भी ये कर लूं. बट आई थिंक कि इंटरनलाइज जब आप करते हैं ना, आपको बहुत गुस्सा आ रहा है एंड यू वांट टू एक्सप्रेस, एंड जब आप उसको इंटरनलाइज करते हैं एंड जब आप उसको एक्सप्रेस नहीं करते बल्कि उसका आप कोई सोल्यूशन ढूंढते हैं कि ओके इसको अगर ये प्रॉब्लम हुई है और मुझे गुस्सा आ रहा है तो हाउ आई कैन रिजॉल्व इट. वंस यू आर एबल टू डू इट, इट्स सच अ गुड फीलिंग. आपको बहुत अचीवमेंट फील होती है एंड देन नेक्स्ट टाइम यू वांट टू डू इट अगेन बिकॉज ऑफ द ग्रेटिफिकेशन जो आपको पिछली दफा मिली थी और वो अचीवमेंट फील हुई थी जब बहुत गुस्सा आ रहा था और आपने फिर उसको बर्दाश्त किया बल्कि उसको इंटरनलाइज कर लिया. एंड समटाइम्स व्हेन यू लूज कंट्रोल एंड देन आप कर लेते हैं, इंसान है, गलती हो जाती है, फिर जितना बुरा फील हो रहा होता है तो वो फिर आप आगे दोबारा नहीं करने देते. So for me, it really helps. I just take a step back. I just try to disconnect from the situation, move away from that situation, and then see what I should be doing. And confident, अगर आए गुस्सा फिर, then जिसके ऊपर भी आया है, have a good conversation with them. और अगर वो भी गुस्से में आ जाएं, तो I tell them कि अभी नहीं बात करेंगे. जब गुस्सा ठंडा होगा तो ही बात करेंगे. और फिर बात करके उसको रिजॉल्व करेंगे, चाहे कोई भी हो, चाहे आपके घर की हेल्प हो, ये भी आपके अंदर बड़ा सब्र है कि आप ये कह सकती हैं कि जब गुस्सा ठंडा होगा फिर बात करेंगे. मैंने ये करना शुरू कर दिया. अभी बात करेंगे, जा किधर रहे हो तुम? It has really helped. It has really helped. जाओ, you sit in that room, I'm sitting in this room. मतलब आप So it ऑलरेडी helps. अराइव कर चुकी है इंटेलिजेंस पे. मैं बड़ा मठा हूँ इस मामले में. मुनीब, आप भी इस पे ऐड करना चाह रहे थे, प्लीज. Yes, I'll build up from what Samra has said, that internalizing anger is definitely a poison. We all need our emotions to be validated. So that can only happen in the external reality. Our internal anger has to find a landing spot in the external reality, और उसकी बहुत से तरीक़ेकार हो सकते हैं. Find people in your life who can receive and listen to your state of mind for what it is and acknowledge that it is real. You can walk away from the scenario or the situation, but if there's someone or something in the external reality that can validate that the thing, the cause, the origin that brought about that anger, as Frayal said, also understand from where it's coming from, then that will channelize your anger into a new direction. You can't suppress it, you can't avoid it, you can only channelize it. So find that person or persons, friends, to make your anger an external, to give your anger an external landing spot. लोग जर्नल करते हैं, अपने एंगर को बाहर सफ़े पे उतार देते हैं. In my work, using embodied methodologies, we use occasions of anger as a source of creativity. What can that anger turn into as a story form, as a character, as a representation of its own self, and to be shared with the world? So it has to be channelized, and everybody can find their own different way of channelizing. But yes, don't keep it held up inside of yourselves. Bring it out in a safe, positive, meaningful way, and it'll be a source of good for you. Thank you. All right, then. Thank you, Samra, Muneeb, and Faryal again for joining us tonight. Thank you for answering the comments as well. Now we are going to go to the next set. But before that, let's watch a video and we'll come back again. Thank you.
back again. اور اب ہمارے تیسرے سیٹ پہ جو گیسٹ موجود ہیں وہ ہے ثاقب نیاز, زیدان خان, محمد جنید and اظہر حمزہ. Can you guys please join us? یار آپ لوگ تو بہت اچھے ہیں, فوراً آگے. ایسے ہی آئے واقعی میں. السلام علیکم ثاقب, کیا حال, رمضان کیسے بھائی؟ Having fun with kids. روزہ خوشائی ہو گئی ہے آپ کی پہلے بچے کی؟ سوری آپ کی نہیں. نہیں آپ میوٹ پہ ہیں ثاقب. Alright, can you hear me now? Yes, perfect. جی وعلیکم السلام. روزہ خوشی بالکل ہو گئی ہے, پہلے جو بڑا ہے. مبارک مبارک. خیر مبارک. بہت اچھا. آپ کی رمضان کیسے جا رہے ہیں ثاقب آپ کے؟ رمضان is going good الحمدللہ, but تھوڑا سا لیزی ہے. لیزی in terms of like body بتا رہی ہے آپ کو کہ آپ کو کچھ کرنا چاہیے اس کو. So I think it's very تھوڑا 10 دن productive نہیں گزرے ہیں, to be very honest. صحیح ہے. اچھا زیدان آپ بتائیں بھائی کیا حال ہے آپ کا؟ اتنے دنوں بعد ہم آپ کو دیکھ رہے ہیں, دوسری دفعہ آپ شو پہ آئے ہیں, کیا حال ہے اور کیسے جا رہے ہیں آپ کے رمضان؟ جی السلام علیکم everyone. Sarah, I'm good. Thank you so much for the invitation. And sorry, I was traveling. تو میں صرف گاڑی میں بیٹھا ہوں. ابھی بھی ٹریول کر رہے ہیں آپ؟ نہیں, فی الحال گاڑی ایک سائڈ پہ میں نے کھڑی کر دی. and I was like I have to online بات چیت کر لیتے ہیں, سب سے مل لیتے ہیں. تو good to see you all together. And جو میں نے ایک دو دیکھے, it's going great and everyone is like wow, اور ان کی باتیں اور it's going great. I like it. Thank you so much زیدان. السلام علیکم جنید, کیا حال ہے آپ کا, کیسے ہیں اور رمضان کیسے جا رہے ہیں آپ کے؟ وعلیکم السلام سارا, میں بالکل ٹھیک, آپ کیسی ہیں؟ اور رمضان بہت اچھا جا رہا ہے, اسپیشلی کیونکہ موسم بہت اچھا ہے تو اتنا زیادہ پتہ نہیں چلتا. موسم اچھا کراچی کا ابھی فی الحال ہے, کراچی کا. یس, سو ورنہ پچھلے سالوں میں تو بہت گرمی کے اندر بھی روزے ہو چکے ہیں نا ہم لوگوں کو. شروع کے دنوں میں تو بہت مزہ آیا, انفیکٹ ابھی بھی اچھا ہے, بہت مناسب ہے. تو سو فار سو گڈ الحمدللہ. تھینک یو سو مچ فار جوائننگ ان ٹوڈے. اظہر السلام علیکم, کیا حال ہے آپ کا اور آپ کے رمضان کیسے جا رہے ہیں؟ ان میوٹ کر کے بتائیے گا مجھے. الحمدللہ بالکل ٹھیک ٹھاک. رمضان از گوئنگ گڈ. آئی ایم ہیئر ود فیملی, تو نیفیو ہے, اس کے ساتھ اچھا ٹائم اسپینڈ ہوتا ہے, کام ہوتا ہے. سو دس رمضان از گڈ کمپیریٹیولی. زیادہ جو ہے مطلب بہانے نہیں ہے اس میں کہ گرمی ہے اور اس طرح کے مسئلے ہیں, تو دس رمضان از گڈ الحمدللہ. چلیں گڈ ونڈرفل ٹو ہیو یو گائز جوائن ان ٹونائٹ. میں سب سے پہلے ثاقب سے مخاطب. ثاقب, ویو نون ایچ ادر فار کوائٹ سم ٹائم. آپ فیسیلیٹیٹ بھی کرتے ہیں, آپ ٹرین بھی کرتے ہیں. آپ کو میں نے ابھی تھوڑے عرصے پہلے پرسنل کوچنگ کرتے ہوئے بھی دیکھا. آپ جب آڈینس سے کنیکٹ کرتے ہیں اٹس ونڈرفل, مطلب بہت ہی جینوئن انداز ہوتا ہے آپ کا. آپ کیا کہنا چاہیں گے آج کی تھیم کے بارے میں ہماری؟ آئی تھنک ضرورت ہے اس کی, بہت اس پہ بات کرنے کی بہت ضرورت ہے. آئی تھنک جو آپ کے پینل پہلے جو ہم سے بات کر کے گئے ہیں بہت ہی ونڈرفلی ریفلیکٹ کیا ہے. آئی تھنک رمضان کا مہینہ جو ریفلیکشن کا مہینہ ہے, اور جب بھی رمضان آتا ہے تو میں نے کچھ عرصہ پہلے ہی ہمارے ایک سندھی کے شاعر ہیں شاہ عبد الطیف بٹائی, کو پڑھنا شروع کیا ہے. سو رمضان از دا منتھ آف ریفلیکشن. آئی تھنک آپ کی کوئی اسپیکر تھی, وہ کہہ رہی تھی کہ رمضان میں کچھ نہیں کرنا چاہیے. میں بس سارے 11 مہینے میں کچھ نہیں کرتی, آخری مہینہ جو ہے ریفلیکٹ کرتی ہوں, اور یو نو لائک یو نو شی ٹیکس ٹائم اینڈ دین ریفلیکٹ. آئی ڈو دا سیم. سو ریمائنڈز می آف شاہ صاحب کے ایک شعر ہیں کہ ہیں سندھی میں, تھوڑا سا ٹرانسلیٹ کر کے بتاؤں گا آپ کو. وہ کہتے ہیں کہ اٹس آن ریفلیکشن, کہ آپ سیلف ریفلیکٹ کیسے کرتے ہیں. سو مہار کو جب ملنے جاتی ہے سونی, تو وہ گھڑا لے کر جاتی ہے نا, کچا گھڑا لے کر جاتی ہے, اور دریا میں جا کے وہ اس کو کر کے اینڈ دین کچا گھڑا, بلکہ سوری کچا گھڑا نہیں, پکا گھڑا لے کر جاتی ہے. وہ کچا گھڑا ریپلیس کر دیتی ہے اس کی گھر والے, بیکاز وہ نہیں چاہتے کہ وہ مہار سے ملے. سو جب وہ جاتی ہے تو شاہ صاحب کہتے ہیں کہ گھڑیا سے چڑھیا, گھڑیا مینس جب وہ گوتا لگاتے ہیں دریا میں, گھڑیا سے چڑھیا ایاں تھئی مئے متے مہران میں پاؤ ٹرکو دئی. سو مہران از دریا,
so कूद जाओ तब मेहार में लई संबोड़ा सेना. So मेहार could be anything. Mehar could be, your target, it could be a goal, could be, whatever you're working on, your vision. So to me, I think वो जो गोता लगाने वाली बात है ना, ये reflection मुझे रमजान में आती है. Actually, like you connect with yourself. भूखे, प्यास लग रही है. जैसे मुझे अभी रमजान में told you कि मैं बड़ा unproductive feel कर रहा हूँ. मुझे बड़ा वो इंटरनली मैं जो फील कर रहा हूँ कि कि there's something missing, कि so for example मेरी बॉडी बड़ी वो थक जाती है जल्दी. ऐसे नहीं था रमजान से पहले, 10 दिन पहले मेरे से नहीं था, बट इससे रिफ्लेक्शन हर किसी की अपनी होती है. सो मुझे रिफ्लेक्ट हो रहा है कि आई नीड टू वर्क आउट, लाइक जो हम ये होलिस्टिक जो ये आपने बड़ी अच्छी थी. सो उसमें क्या है वो, सो बॉडी का कनेक्शन होना चाहिए माइंड के साथ. और माइंड में क्या होते हैं आपके केमिकल सूप है, इमोशंस हैं. सो इमोशंस हम सब एक्सपीरियंस करते हैं, डिफरेंट तरह के एक्सपीरियंस. बहुत सी सिचुएशन में हम बहुत सारे इमोशंस एक्सपीरियंस करते हैं. और उसके साथ साथ जो है वो जो स्पिरिट है हमारे अंदर, जो मैं बात कर रहे थे कि स्पिरिट वो जो रिचुअल्स हैं वो जब वो मिल जाते हैं तो हम वो स्पिरिचुअल एक्सपीरियंस फील करते हैं. सो मुझे लगता है आई थिंक इन दिस मंथ अगर ये कनेक्टिविटी हो ना, या रिफ्लेक्शन के थ्रू ये फील करें कि यार ये इन दोनों इन सबको कनेक्ट होना है फॉर अ बेटर लिविंग, तो आई थिंक जिंदगी आसान स्मूथ गुजर सकती है. सो अच्छी बात लगी थी आपकी वो जो खातून, आई डोंट रिमेंबर हर नेम, वो आप कह रही थी कि रिफ्लेक्ट करते हो यार, ऐसे ही करना चाहिए भाई. फैंटास्टिक लिविंग. सो या दैट्स व्हाट आई वांट टू से. ठीक है, थैंक यू साकिब. ज़ैदान, यूथ फैसिलिटेशन से शुरू करी और कॉर्पोरेट ट्रेनिंग में आ गए. अब आप एक इंस्टीट्यूशन की आई डोंट नो की तरीके से यू आर वर्किंग आउट. आप चलते रहते हैं और आप गिव अप नहीं करते हैं और आपकी फॉलोइंग भी माशाल्लाह से अच्छी खासी है, हसल रहती है हर वक्त. व्हाट हैव यू लर्नड अबाउट योर मॉन्स्टर्स एंड हाउ डू यू फाइट देम? ओके सारा, आई गेस यही मॉन्स्टर्स हैं जो आपको जिंदा रखते हैं. अगर मेरे नजदीक इट्स वेरी इंपॉर्टेंट, अगर ये मॉन्स्टर्स नहीं होंगे आपके लिए रिफ्लेक्शन का कोई टाइम नहीं होगा, आप आगे बढ़ नहीं सकेंगे. अगर जिंदगी एक लेवल पे जा रही है और इसमें अप्स एंड डाउन्स नहीं है, ठीक है, मुश्किलात नहीं है, जिस तरह इकबाल का एक वो शेर है, अक्सर उमर जो है वो सेशन में ये शेर पढ़ता है कि खुदा तुझे किसी तूफा से आशना कर दे कि तेरे बहर के मौजों में इस्तराब नहीं. सो मेरे लिए इट्स वेरी इंपॉर्टेंट कि अगर ये मॉन्स्टर्स नहीं होंगे तो शायद जिंदगी जो है वो स्ट्रेट लाइन में चलेगी. और स्ट्रेट लाइन जब हार्ट बीट्स की होती है तो इसका मतलब है कि आप डेड है. सो आई वांट कि ये अप्स एंड डाउन्स इसी तरह हों, ये मुश्किलात हों. यही मुश्किलात आपको जो है वो मौका देते हैं कि आप रिफ्लेक्ट करें. यही मुश्किलात आपको बताते हैं कि आपने क्योंकि हर मुश्किल में जो है उसका हल जो है वो मौजूद है. वो हल निकालना पड़ता है, उस पर काम करना पड़ता है, उस पर वर्कआउट करना पड़ता है. और यही शायद जिंदगी का नाम है. सो मेरे नजदीक इट्स वेरी इंपॉर्टेंट कि ये मॉन्स्टर्स जो हैं वो इंसान को जिंदा रखते हैं. और यही मॉन्स्टर्स जो हैं वो आपको बताते हैं कि जिंदगी जो है वो आसान नहीं है, जिंदगी मुश्किल है और इसको आसान बनाया जा सकता है. तो आसान किस तरह बनाया जा सकता है, उस पे ये कि आप रिफ्लेक्ट करें, उस पे काम करें, ज्यादा से ज्यादा मेहनत करें, ज्यादा से ज्यादा सोचें, दिमाग को यूज करें. ऊपर वाले ने एक बेहतरीन जो है वो मशीन आपको दी है, इसको जितना अच्छा यूज करेंगे दो तरीके से. एक तो ये कि माइंड आपको जो है वो चलाए और सेकंड में आप माइंड को चला रहे हो. सो इट्स डिपेंड ऑन यू कि आप इन दोनों में क्या काम करें. सो इस माइंड को आप जितने अच्छे तरीके से चला सकते हैं आप चला सकते हैं. और ये मॉन्स्टर जो हैं ये इंशाल्लाह मैं कहता हूँ कि ये जिंदा रहने चाहिए एक इंसान में, और ये होने भी चाहिए. यस. अच्छा, और होलिस्टिक लिविंग के बारे में आप क्या बोलेंगे? ज़ैदान? अच्छा, let's move to yes, I think let's move to Azhar now.
अजहर पाकिस्तान की सबसे बड़ी यूथ कॉन्फ्रेंसेस में से एक आपने चलाई, आपने लीड करी, आपने नौजवानों के साथ काम किया, अब आप टॉर्क टीम के साथ काम कर रहे हैं, टॉर्क ट्राइब के साथ काम कर रहे हैं, यू आर आल्सो अबाउट टू गेट मैरिड. आप क्या कहना चाहेंगे? आपके क्या मॉन्स्टर्स हैं भाई? और होलिस्टिक लिविंग के बारे में आप क्या कहना चाहेंगे? जब मॉन्स्टर्स पे बात कर लेते हैं पहले, फर्स्ट ऑफ ऑल जितने भी मॉन्स्टर्स थे, अगर वो ओवर थिंकिंग, प्रोक्रास्टिनेशन, एंगर, उसमें अगर और भी बहुत सारी चीजें आ जाती हैं मॉन्स्टर्स में. इंटरेस्टिंगली मेरी इन सब के साथ दोस्ती हो गई थी आज से 4 साल पहले, और ये वही वक्त है जब कोरोना के लॉकडाउन वगैरह स्टार्ट हो गए थे. तो मेरी बहुत ही शदीद किस्म की एक्सट्रीम्स पे दोस्ती हो गई थी. तभी मैंने बेहतर तरीके से अपने मॉन्स्टर्स को जाना था. बहुत मुश्किल से मैंने उन सब मॉन्स्टर्स को कन्फ्रंट भी किया था. अच्छा भाई आप भी हैं, अस्सलाम वालेकुम, अस्सलाम वालेकुम. तो उन सब मॉन्स्टर्स को देखा भी था, कन्फ्रंट भी किया था. सो मेरे लिए तो आगाही का आई गेस वही एक फेज था जब इन सब से दोस्ती हो गई थी. तो मॉन्स्टर्स के हवाले से तो मैं ये कहूँगा. बाकी होलिस्टिक के बारे में मैं अभी बात नहीं करूंगा क्योंकि मॉन्स्टर्स ने मुझे बहुत छेड़ा था. और वही मॉन्स्टर्स जो है फिर मुझे एक थिंकिंग प्रोसेस में ले जा रहे थे. और मैं अगर मैं पोइट्री सुनता था या पढ़ता था या मैं कोई म्यूजिक सुनता था, कोई एक लाइन मुझे हिट कर जाती थी, या कोई आर्ट देख के वो मुझे हिट कर जाता था. तो आई वाज लिसनिंग टू अ कव्वाली विद फ्रेंड्स एंड उसमें अचानक से एक लाइन आया कि पहले तो हरम की राह में बुतखाना आता है. तो मैंने जब वो सुना मैंने कहा यार ये तो बड़ी इंटरेस्टिंग लाइन है. मतलब मेरे लिए, मैं तो सेफ हूँ. हरम पे जाने से पहले अगर मैं इस फेज में हूँ अपने मॉन्स्टर्स के साथ तो आई एम ओके, ऐसा कोई मसला नहीं है. और स्पिरिट के साथ कनेक्ट करने में बहुत क्रेविंग हो रही थी, शदीद किस्म की क्रेविंग हो रही थी, लेकिन मैं स्पिरिट के साथ, अपने सोल के साथ कनेक्ट कर नहीं पा रहा था. तो उसके साथ भी कनेक्ट करवाया मॉन्स्टर्स ने. अगेन जो है उन्हीं मॉन्स्टर्स ने फिर मुझे समझाया कि अक्ल व इश्क के दरमियान जो कनेक्शन है वो क्या है. क्योंकि जब आप इश्क में फेल हो जाते हैं तो जाहिर बात है वहीं पे जब आप अक्ल के साथ कनेक्शन ढूंढना स्टार्ट कर देते हैं तो कोई सजदे में चला जाता है, क्या करता है, हर के अपने रिचुअल्स होते हैं. सो मॉन्स्टर्स मेरे लिए बहुत अच्छे रहे हैं. टू बी वेरी वेरी ऑनेस्ट, इट हैज हेल्प्ड मी. मैं बहुत ही यंग एज में शायद बहुत सारे प्रोसेस से गुजरा. कोरोना के बाद बहुत सारे लोग हम में से एक चेंज प्रोसेस से गुजरे थे. और इसमें मॉन्स्टर्स की दोस्ती जो है बहुत अच्छी रही थी. That's what I would say. ठीक है, तो अजहर ने की अपने मॉन्स्टर से दोस्ती. हम जाएंगे जुनेद जावेद की तरफ. जुनेद, ये हमारी पहली मुलाकात है. आई एम सो हैप्पी कि आप हमें सोशल मीडिया पे बहुत ज्यादा सपोर्ट करते हैं. वेलकम टू होल्ड दैट थॉट. क्या कहेंगे आज के मौजू के बारे में? क्या है आपके मॉन्स्टर्स और होलिस्टिक लिविंग पे भी कुछ 2-3 बात करें. यकीनन शायद आपके साथ तो मेरी पहली ही मुलाकात है और सोशल मीडिया पे कोशिश रहती है कि मुझे खुद भी माइलेज ज़्यादा से ज़्यादा मिले, तो इसलिए मैं कोशिश रखता हूँ कि जो भी हमारे लाइव इवेंट्स हैं उसको साथ के साथ ही पोस्ट करता रहूँ. अच्छा, पिछले सेशंस को भी अभी मैंने, जो पिछले आपके साथ गेस्ट सारे थे उनको भी मैंने सुना, और अभी भी जितने लोग हैं उनको सुनकर भी, और इनफैक्ट इससे पहले भी अगर मेरे कोई सेशंस हो रहे होते हैं उसमें मुझे मोस्ट ऑफ द टाइम यही लगता है कि इतनी ज़्यादा पढ़ी लिखी गुफ्तगू हो रही है कि आई एम अ बिग मिसफिट है. तो जहाँ पे आप लोग ये बात कर रहे हैं कि मॉन्स्टर्स क्या हैं, सिंस मैं खुद एक साइकोथेरेपिस्ट हूँ और मेरी रूटीन के अंदर जो ज़्यादा एक बड़ा हिस्सा गुजर रहा होता है वो साइकिक पेशेंट्स के साथ गुजर रहा होता है. एक टर्म हम इस्तेमाल करते हैं कि जितना बिग अमाउंट ऑफ डेटा आपके पास है, ज़िंदगी उतनी ज़्यादा आपके लिए मुश्किल हो जाएगी. लाइल्मी जो है वो बहुत बड़ी नेमत होती है बहुत सी जगहों पे आपके. तो जो सबसे बड़ा मॉन्स्टर मुझे अपनी रूटीन के अंदर दिखाई दे रहा होता है और फिर वो रमज़ान में भी आके दोबारा से हिट करता है, दैट इज़ डेटा. ये वो डेटा है जो लोगों से मिलने से और लोगों को जांचने से, उनको पढ़ने से और उनके साथ कनेक्ट होने से आपको मिल रहा होता है. और वही डेटा जो है वो समटाइम्स एक बहुत बड़ा मॉन्स्टर बन जाता है. लेकिन जिस तरह अभी अजहर ने बात की उससे मैं बहुत ज़्यादा रिलेट करूँगा कि यही डेटा जो है वो आपकी पर्सनैलिटी डेवलपमेंट के अंदर भी बहुत बड़ा किरदार अदा कर रहा होता है. जो हम बन के निकल कर आते हैं वो असल में निकल कर आते ही इसलिए क्योंकि एक बहुत बड़ा डेटा है जिसको समहाउ हमने सॉर्ट किया है और सॉर्ट करने के बाद हम किसी पॉइंट पे पहुंच गए हैं. लेकिन जो करने का प्रोसेस है वो बहुत बड़ा मॉन्स्टर है.
اور وہ موسٹ آف دا ٹائم مجھے لائف میں ہٹ کر رہا ہوتا ہے. رمضان میں جو آج کل ہٹ کر رہا ہے دیٹ از نیند, جو کہ سب سے بڑا مسئلہ ہے. وہ کبھی نہیں پوری ہوتی. میں اپنا الارم لگاتا ہوں, جس وقت بھی وہ الارم 55 منٹ 60 منٹ سے زیادہ کا نہیں ہوتا, کہتا ہوں بے یار پھر اٹھنا ہے اتنی دیر میں. خیر بٹ اس کے باوجود جو ہے مجھے لگتا ہے ہمیشہ کہ جو بھی پروسیس ہے اس کو انجوائے کرنا چاہیے, بھلے وہ مانسٹرس سے لڑنے کا پروسیس ہو ڈیٹا کو سارٹ کرنے کے لیے, یا پھر اپنے اس نیند والے پروسیس سے بار بار جاگ کے اس بات کا ریمائنڈر دینے کا ہے کہ اس وقت رمضان کے اندر ہے, کچھ نیا کام کرنا ہے, کچھ بہتر کرنا ہے, روٹین کے اندر نہیں ہے. تو یہ چل رہا ہے آج کل. تو اور ہولسٹک لیونگ کے بارے میں آپ کیا کہنا چاہیں گے؟ اچھا, ہولسٹک لیونگ, ابھی مجھے تھوڑا سا سگنل بیچ میں انٹرپٹ ہوا. میرے خیال سے آپ نے اظہر کو کہا کہ سون ہی از گونا گیٹ میریڈ, آئی گیس اف آئی ایم ناٹ رانگ, رائٹ؟ جی مجھے ریلیٹ کرانا پڑتا ہے تو سوال سے جواب نکلتے ہیں نا, تو ٹو ریلیٹ مور آئی ریسنٹلی گاٹ میریڈ, so it's my first رمضان. تو جتنے کیا بات ہے, جتنے کچھ میمز پچھلے کئی سالوں سے ہم جمع کر رہے تھے وہ پورے ہو رہے ہیں اس رمضان کے اندر. واہ واہ کیا بات ہے, ویری نائس. تو ہولسٹک لیونگ کے اندر مجھے لگتا ہے کہ ایز مچ ایز یو کنیکٹ ود یور فیملی, اور جتنا زیادہ, جیسے مجھے لگتا ہے کہ ہر وہ اچھا کام جو آپ زندگی کے اندر کر سکتے ہیں, اگر وہ اچھا کام آپ نے اپنی ذات اور اپنی فیملی کے ساتھ نہیں کیا اور اوروں کے ساتھ کرنے پہ زیادہ فوکس رکھا, تو پھر آپ نے اچھا کام کا ایک بہت بڑا حصہ جو ہے وہ مس کر دیا. تو اپنے اعمال, اپنے تمام روٹین کی جتنی بھی ڈیلنگز ہیں, روٹین کے جتنے بھی اچھے کام ہیں, ان سب کو اگر امیڈیٹ فیملی, فرینڈس اور اپنے ساتھ اگر نہیں کیا اور اس کو لیس پرائر رکھا اور لوگوں کے ساتھ کرنے لگ گئے, تو آئی گیس کچھ زیادہ اچھا کام نہیں کیا جا رہا. تو میری اپنی کوشش تو یہ رہتی ہے, اگین کوشش ہے لیکن بہت زیادہ ہوتی ہے اس کے اندر, کیونکہ کہہ دینا بہت آسان ہے, کرنا بہت مشکل ہو رہا ہوتا ہے. لیکن خیر کوشش تو یہی ہوتی ہے کہ اپنے جتنے بھی ڈیلنگز ہیں ان کو بہتر کیا جائے اپنی امیڈیٹ ریلیشنز کے ساتھ, اور اسی کے اوپر فوکس رکھتا ہوں میں. Sorry, did Sarah drop out as well? Can you hear me? We can hear you, Matt. But I'm not on. Okay, yes, you're back as well. We dropped out at the same time. Why? What do you call that? Junaid, what did you do? آج کل ایک مانسٹر جو ہم سب فیس کر رہے ہیں, ایکسٹرنل مانسٹر, از انٹرنیٹ کنیکٹیوٹی. Twitter shut down. So it was wonderful listening to all of you, Saqib, Azhar, Zaidan also firstly, and then Junaid for the first time. Sarah, do you want to go on or do you want me to ask questions? No, I wanted Junaid to complete his bit. He was completing his thing. جنید آپ کی شادی ہوئی ہے اور اس کے بعد پھر آپ بتا رہے تھے میمز. ہاں بڑے چیز پہ ہم نے چھوڑ دیا, شادی ہوئی ہے جنید. رائٹ, تو میں یہ کہہ رہا تھا کہ ریسنٹ ایئرس کے اندر جتنی میمز جمع ہو رہی تھیں شادی سے ریلیٹڈ اور رمضان سے ریلیٹڈ, اب وہ پورے ہونے والا ٹائم ہے میرا. تو آج کل تو میں اسی کو انجوائے کر رہا ہوں. اور ہولسٹک لیونگ کی بات جو میں نے ابھی جس ٹائم پہ آپ لوگ کا کچھ کنیکٹیوٹی کا مسئلہ تھا اس کو میں ریپیٹ کر دیتا ہوں. جیسے میں نے یہ کہا کہ مجھے یہ لگتا ہے کہ زندگی میں ہونے والے جتنے بھی اچھے کام ہیں, اگر وہ امیڈیٹ ریلیشنس کے ساتھ نہ کیے جائیں اور اپنے ساتھ نہ کیے جائیں اور اس کو لیس پرائر رکھتے ہوئے اور لوگوں کے لیے کرنے لگ جائیں, تو کچھ خاص اچھا کام شاید نہیں کیا زندگی کے اندر. تو فوکس میرا یہی رہتا ہے کہ جتنی اپنی ڈیلنگز ہیں, جتنے بھی اچھے ریلیشنز مینٹین کیے جا سکتے ہیں, وہ بھلے کسی کی ہیلپ کرنے کے ذریعے ہوں, یا کسی کو کمفرٹ پہنچانے کے ذریعے ہوں, یا کسی کو مینٹل پیس پہنچانے کے ذریعے ہوں, تو اگر اس کو اچھے طریقے سے کر لیا جائے تو یہ ایک اچھی اپروچ ہے. تو فوکس اسی کے اوپر رہتا ہے. کہہ دینا بہت آسان ہے, کرنے میں بہت لیکنگ آ رہی ہوتی ہے, تو اس کی کوشش جاری رہتی ہے. Thank you so much, Junaid. Umair, I would like you to comment on all of this. Oh, there's a lot to comment. How much time do we have, by the way? I thought we have a lot of time. We have 22 minutes we have. Oh, okay. But then we finish this set and then we move forward to our thing. Okay. All right. Wonderful. زیدان سے میں پوچھنا چاہ رہا تھا, لیکن زیدان اب ہے نہیں. زیدان نے بڑی اچھی بات کی کہ پرابلم کے اندر حل ہوتا ہے, تو میں وہ ایکسپلور کرنا چاہ رہا تھا کہ what did he mean by that, کہ so if he comes back we're going to ask him that. But definitely میرا اس پہ ریفلیکشن یہ ہے کہ مسائل جو ہیں وہی مواقع ہوتے ہیں, اور یہی بات جنید نے بھی کی اور اظہر نے بھی کی کہ all challenges that we face,
اور اب میں ٹریننگ میں یہ بھی کہتا ہوں کہ ہمیں شکر ادا کرنا چاہیے. صرف اپنی ہم بلیسنگز کا تو کرتے ہیں کہ مجھے یہ سب کچھ ملا, ان مشکلات کا شکر نہیں ادا کرتے جو کہ ہمیں کتنا کچھ دیتے ہیں کیریکٹر وائز, جو کہ ہماری ریزیلینس بناتے ہیں, جو کہ ہمیں اللہ کے قریب لاتے ہیں. بڑے بڑے وکٹمز کھڑے ہو کے اپنی کہانی بتاتے ہیں اور کہتے ہیں میرے ساتھ یہ ہوا تھا, اور ایک لمحہ اگر سوچا جائے تو وہ ہوا تھا اسی وجہ سے آج آپ اسٹیج تک پہنچ سکے. سو شکر ایون فار دا چیلنجز دیٹ یو فیس, اینڈ قرآن سیز دیٹ کوئی اپنی کیپیسٹی سے زیادہ ٹیسٹڈ نہیں ہے, یعنی جو چیلنج آپ کے سامنے ہے آپ اس کے لیے کمپیٹنٹ ہے. اگر آپ نہیں ہوتے تو وہ چیلنج آپ کا نہیں ہوتا. بٹ زیدان if he comes back I'd like to ask that جو آپ نے بات کی جنید, کیونکہ آپ سائیکو تھراپسٹ ہیں, اور آپ نے پھر میم کی بھی بات کی, شادی میم, تو ہمارے کلچر میں بڑا مذاق اڑاتے ہیں. جیسے ہم جو آج بات کر رہے ہیں اس میں لوگ کہیں گے یار کیا آپ لوگ باتیں کرتے رہتے ہیں. میں رمضان ریفلیکشنز کرتا ہوں, مجھے کہتے ہیں کہ ابھی آپ اصلی دنیا میں بھی آ جائے کریں. میں سمجھا نہیں پاتا لوگوں کو کہ میری اصلی دنیا یہی ہے, دس از واٹ آئی ڈو اینڈ اٹس بین لائک دس مینی مینی ایئرس. سو یہ جو آپ اسکرپٹس کے اندر جب گھستے ہیں دماغ کے, تو اس میں میمز کا کیا کردار ہے؟ اور پاکستان تو آپ کو پتہ ہے میم میکنگ کنٹری ہے, وی آر اے میم پروڈکشن ہاؤس. تو مجھے تو لگتا ہے کہ اس میں بہت ہماری چیزیں دبی ہوئی ہیں جو کہ مذاق کے طور پہ نکل رہی ہیں, اور ایک لمحہ ہمیں مذاق نہیں کرنا چاہیے بلکہ سوچنا چاہیے. اور سب سے زیادہ جن چیزوں کے بارے میں میمز ہیں, شادیوں کے بارے میں, تو آپ دیکھیں شادیوں کا حال, دفتروں کے بارے میں, باسز کے بارے میں, آپ دیکھیں ان کے ساتھ ریلیشن شپ. سو ہیلپ اس انپیک دیٹ جنید فرام یور ایکسپیرینس. ہماری اس انڈسٹری کے اندر ایک بہت بڑی کیٹیگری ہے جس کو ہم کہتے ہیں ریلیشن شپ ڈس آرڈر, اور سب سے زیادہ آنے والے پیشنٹس جو آج کل مجھے مل رہے ہوتے ہیں, اینڈ آئی بلیو جو زیادہ تر سائیکو تھراپسٹس کو مل رہے ہوتے ہیں, ان کی ڈائیورژن جو ہو رہی ہوتی ہے وہ موسٹ آف دا ٹائم ریلیشن شپ ڈس آرڈر سے ہی ہو رہی ہوتی ہے. یعنی کہ آپ کی زندگی میں آنے والے کسی بھی خاص حصے کے اندر آپ کا کسی بھی شخص کے ساتھ ریلیشن شپ جو ہے وہ اچھا نہیں رہا, یا اس کے اندر کچھ ٹربولنس رہی جس کی وجہ سے آپ کی زندگی جو بعد میں آئی اس کے اندر پریشانیاں پیدا ہونے لگ گئیں. مثال کے طور پہ بچپن اچھا نہیں گزرا, پیرنٹس کے ساتھ اچھا ریلیشن شپ نہیں تھا, بروکن فیملی تھی, بہن بھائیوں کے ساتھ اچھا ریلیشن شپ نہیں تھا, اسکول میں ٹیچرس کے ساتھ اچھا نہیں تھا, یا پھر بڑے ہو کر آپ کے ورک پلیسز پہ اچھا نہیں تھا. یہ ساری چیزیں جو ہیں وہ ریلیشن شپ ڈس آرڈر کے اندر آ رہی ہوتی ہیں, اور یہ تمام چیزیں جو ہیں وہ آگے جا کے کنورٹ ہو رہی ہوتی ہیں آپ کی زندگی میں آنے والے بڑے مسائل کے اندر, جس کے اندر آپ کے پھر کلینکل ڈس آرڈرز بن جاتے ہیں. آپ نے جہاں پہ بات کی میمز کی, ہم وہ چیزیں جو کہ ڈینائل کے اندر رکھے ہوئے ہوتے ہیں بہت عرصے تک, اس کو اگر ہم کسی مضحکہ خیز الفاظ میں سن لیتے ہیں اور کنیکٹ کر رہے ہوتے ہیں تو اس کی ہم میم بنا کر ڈال دیتے ہیں. اور یہ بہت کامن ہے اسپیشلی پاکستان کے اندر. ہم دیکھتے ہیں کہ ہمارے پاس کوئی بہت بڑا سانحہ ہو جائے, اور اسپیشلی کراچیائٹس کو تو میں نے یہ بہت آبزرو کیا ہے, آئی بلیو سارے پاکستان والے یہ کام کریں کہ ابھی وہ سانحہ ہو کے ختم ہوتا ہے اور ہمارے پاس سوشل میڈیا کے اوپر میمز کی ایک لمبی اسٹریم دکھائی دینے لگ جاتی ہے. اصل میں ہمارے دماغ کے وہ ٹراماز ہیں جس کو ہم نے ڈینائل کے اندر رکھا ہوا ہوتا ہے, اور نکالنے کا کوئی راستہ ڈھونڈ رہے ہوتے ہیں. تو ایزیسٹ راستہ جو ہمیں سوشل میڈیا نے اب دے دیا ہے وہ ہے میمز بنانا. تو ہم میمز بنا کر اس کو دکھانا شروع کر دیتے ہیں, اور پھر اس کے اوپر جسٹیفیکیشن بھی مل جاتی ہے. میمز بنانے کا سب سے اچھا جو فائدہ ہے وہ یہ ہے کہ اگر میں کسی چیز کے اوپر میم بناؤں گا تو مجھے فوراً سے عمیر لائک کر کے جسٹیفائی بھی کر دے گا کہ وہ بھی اس سے ریلیٹ کر رہا ہے. تو وہ بات سیدھے طریقے سے شاید میں عمیر سے کبھی بھی نہ کروں, کیونکہ مجھے وہ کرنے میں بہت شرمندگی محسوس ہو رہی ہوگی, یا میں خود بھی ڈینائل کے اندر ہوں گا. لیکن میمز بنانے سے کنیکٹیوٹی بھی بڑی آسانی سے مل رہی ہے, جسٹیفیکیشن بھی مل رہی ہے. تو اس وقت یہ ہو رہا ہے میمز کے ساتھ. تھینک یو فار دیٹ. دبی بھی ہماری چیزیں پروسیس نہیں کر رہے اور مذاق اڑا رہے ہیں, اور پھر ویلیڈیشن بھی مل جاتی ہے تو وہ ہنسی میں اڑ بھی جاتا ہے نا, پھر اگلی بات آ جاتی ہے. سو اٹس ناٹ ریئلی فیلٹ. بڑی خطرناک باتیں ہیں جن پہ ہم ہنس رہے ہیں. میں بھی بہت کہہ کے لگا رہا ہوں. ثاقب نے ریفلیکشن ڈرا کیا فولکلور سے, اور ثاقب اگر یہ اس گڑھے کو ان پیک کرے, مطلب فولکلور کی کہانیوں میں بڑی ایک دیوانگی نظر آتی ہے کہ کم کچھ نہیں ہے, لیکن کیونکہ دماغ میں بڑا بنا ہوا ایک فیئر, چاہے وہ صوفی کی کہانی ہے, چاہے وہ عشق کی کہانی ہے کسی انسان کے ساتھ, تو اس میں بڑی حدیں پار ہو جاتی ہیں اور بڑا ایک ہائی اچیومنٹ نظر آتا ہے. اتنا زیادہ کہ اس کا مقابلہ بہت زیادہ علم والے لوگ, بہت زیادہ ماڈلز والے لوگ نہیں کر پاتے, وہ گھبراتے ہیں. ہاؤ ڈو یو ریفلیکٹ آن دیٹ؟ کیا ہماری زیادہ
زیادہ پڑھنا, زیادہ ایکسپوجر لینا ہمارے اندر سے وہ کانفیڈنس لے لیتا ہے, ہمیں بہت زیادہ ریشنل بنا دیتا ہے. ایبسلیوٹلی. آئی تھنک وہ جو مس کرتے ہیں نا, وہ جب فوک فلور میں جو بھی آپ اشعار اٹھا لینا, اس میں جو بیس ہے نا محبت ہے, پیشن. سو اس بیس کے اوپر پھر چیزیں بنتی ہیں. اب گھڑے والی بات ہے, گھڑے میں ہے کیا؟ گھڑا تو ایک سمپل وہ ہے نا, دکھاوے والی چیز ہے, وہ تو لے کے جاتی سپورٹ ہے اور وہ دریا میں کودتی اور جاتی ہے. بیس کیا ہے کہ مجھے محبوب سے ملنا ہے, کہ مجھے وہ اتنا عزیز ہے کہ میں گھڑا کچا ہو یا پکا ہو, آئی ڈونٹ کیئر. سو مقصد جو بھی ہو, مشکل وقت تو آئے گا, آئی ول فیس, آئی ڈونٹ کیئر. سو اس کے لیے نا آپ کو وہ اندر وہی کنیکٹیوٹی, وہ جو ہولسٹک ہم جو کنیکٹیوٹی ہم بات کر رہے ہیں نا, سو جو ہمارے تعلیمی ادارے پہ میں انہیں سکھائے, وہ سو there's a disconnect ان جو شاعری, جتنے بھی آپ بلے شاہ دیکھ لیں, شاہ عبد القدیر, یہ ان سب کی ایک سچل سرمت دیکھ لیں, ان سب کی جو اگر if you deep down understand this, تو وہ محبت سے ہی وہ درخت کو وہ جو سیڈ ہے نا, اس کا وہ ابتدا وہیں سے ہوتی ہے, اور پھر ہر کسی نے اپنا راستہ پکڑا ہوا ہے, اور ہر کوئی اپنے انداز سے ایکسپلور کر رہا ہے. شارتی میں ایکسپلور کیا, سفر کر کے بہت سفر کیا, سفر ٹریول کیا ہے پورے سندھ اور پورے جیسلمیر اور انڈیا تک گئے ہیں. چھوٹی سی چھوٹی چیز کو لے کر نا, سو فار ایگزامپل یہ ایک اور مجھے یاد آ گیا تو میں سنا ہی دیتا ہوں. سو نیڈل کو دیکھتے ہیں, he looked at a needle, اور وہ نیڈل کو بادشاہی سے کمپیئر کرتے ہیں. کیسے کمپیئر کرتے ہیں؟ کہتے ہیں کہ بادشاہی نہ پاڑیاں. سو بادشاہی پاڑیاں مینس بادشاہی کا کوئی کمپیریزن نہیں ہے اس نیڈل سے. بادشاہی نے پاڑیاں سرتیوں سوئی سان, سرتیوں سہیلیوں سے وہ سوئنی جو ہے وہ کہہ رہی ہے, سونی ہے ہماری, آئی ڈونٹ ریمبر, کہ بادشاہی نے پاڑیاں سرتیوں سوئی سان. سوئی مینس نیڈل, ڈھکے اگاڑن کے, جو نیکڈ ہوتے ہیں ان کو ڈھانپتی ہے, جو اسٹچ تو ان کو ڈھانپتی ہے, کور کرتی ہے. کی نہ ڈھکی پان, خود تو نیکڈ ہے, خود نیکڈ ہے, مگر سب کو جو ہے وہ ان کے عیب چھپاتی ہے. بیہر جا پیان ابر جو صاف کے, ابر اگین وہ یوز کرتے ہیں, ابر مینس نیڈل, وہ کہتے ہیں بیہر جا پی جان. اس نیڈل کے کیریکٹرسٹکس کو سمجھنے کے لیے شاہ صاحب کہتے ہیں کہ مجھے ایک اور جنم لینا پڑے گا تاکہ میں سمجھوں اس کے اوصاف. میں سمجھ نہیں پا رہا ابھی تک اس کو. سو یہ تبھی عمیر ہوتا ہے جب آپ کسی چیز سے بہت عشق کرتے ہیں اور ڈیپ ڈاؤن لائک اس کو گھس جاتے ہیں, انڈرسٹینڈ کرتے ہیں, اگین سیلف اویئرنیس کہ اتنا آپ قطع کلامی کی معذرت, ہمیں تو سب سمجھ آ گیا, ہمیں تو سب سمجھ آ گیا کیا پرابلم ہے, کیا سسٹم کا مسئلہ ہے, کون کیا کر رہا ہے, پوری دنیا کیا کر رہی ہے, پاکستان میں کیا ہو رہا ہے, میرے ادارے میں کیا ہو رہا ہے, اور یہ لوگ کیوں کر رہے ہیں جو میرے خلاف کر رہے ہیں. تو میں تو آپ کی بات سے ایگری نہیں کرتا, مجھے تو سب پتا ہے. تو شاہ لطیف پتہ نہیں کس دنیا میں تھے جو کہہ رہے تھے کہ ایک اور مرتبہ پیدا ہوں تو میں سوئی کی حقیقت جان سکوں. یہ جو دو ایکسٹریمز ہیں, مجھے سب پتا ہے اور مجھے کچھ نہیں پتا. اس سفر کے بارے میں اگر آپ ریفلیکٹ کرنا چاہے, آپ تینوں میں سے کوئی باقی کریں پھر میں کرتا ہوں اسکرپٹ. اظہر پلیز آپ بھی اگر آپ کچھ کہنا چاہیں اس بات میں, کہ آپ دیکھیں گے ایک طرف لوگ اتنا جانتے ہیں اور وہ جاننے کے بعد کہتے ہیں کہ میں تو بہت تھوڑا جانتا ہوں اور مجھے اور جاننے کی ضرورت ہے, اور دوسری طرف لوگ ہیں جو فل آن جانتے ہیں. صحیح ہے. سو عمیر, I'll reconnect it with my thought, monster سے دوستی والی بات, and I really mean it. اگر میں اپنے ایک مانسٹر کی مثال لوں, اوور تھنکنگ والی, تو اوور تھنکنگ والا جو مانسٹر ہے اس نے مجھے ایک بہت ہی خوبصورت کنیکشن سے انٹروڈیوس کروایا, اور وہ کنیکشن میں کوشش کروں گا کہ یہاں پہ ڈسپلے بھی کروں. سو اٹس اے ٹرائنگل, کنسیڈر اٹ اے ٹرائنگل, رائٹ. اب یہ ٹرائنگل میں جو سب سے اوپر ہے وہ مائی ریلیشن اور مائی کنیکشن ود اللہ ہے. جو یہاں پہ ہے دیٹس مائی کنیکشن ود خلق, ود پیپل. اینڈ یہاں پہ ایک اور کنیکشن ٹرائنگل میں رہ جاتا ہے, وہ ہے مائی کنیکشن ود نفس, مائی ریلیشن ود نفس. اب جب میں اوور تھنکنگ بہت کرتا ہوں, وہ میرے ایک ماسٹر ہے, جب میری اسی اوور تھنکنگ نے مجھے اس فریم ورک کو سمجھانے کی کوشش کی کہ بیٹا تم اس کو سمجھو, تو میرے بہت سارے مسئلے حل ہو گئے.
مثال کے طور پہ اگر میں بہت ہی نمازیں پڑھوں, میں بہت ہی عبادت گزار ہو جاؤں, لیکن اگر میں لوگوں کو برا ٹریٹ کرتا ہوں تو کیا میں اس ٹرائیو کے کنیکشن کو توڑ رہا ہوں یا نہیں توڑ رہا. سو I kept asking that question. اچھا میرے لوگوں کے ساتھ بھی سوری اگر میرے لوگوں کے ساتھ بھی تعلق ٹھیک ہے, میں عبادت گزار بھی ہوں, لیکن میرا اپنے نفس کے ساتھ تعلق ٹھیک نہیں ہے, نیگیٹو تھاٹس وہ بھی ایک مانسٹر ہے, ٹھیک ہے, میرا غصہ اور بہت ساری چیزیں اس میں آ جاتی ہے. تو جو وہ والی بات تھی نا, دوستی والی بات, وہ سم ہاؤ آپ کو جو ہے ہولسٹک لیونگ کے ساتھ کنیکٹ بھی کرا دیتا ہے. پھر جب آپ اس کنیکشن کو سمجھتے ہیں تو ظاہری بات ہے یہ فریم ورک میرے لیے کافی ہو, میں ٹو بی ویری آنیسٹ. جب سے آپ نے میں بڑا نے اس ٹرائنگل میں ویسے ہی دیکھے نا, آپ نے ٹرائنگل کے تھرو اسپرچل ڈائمینشن شامل کر دی ہے, ایموشنل ڈائمینشن بھی شامل کر دی, اور اپنے نفس کے ساتھ, تو بیسیکلی آپ نے سول مائنڈ باڈی سارا اس میں شامل کر, وہی ہولسٹک لیونگ ہے. اور بیوٹیفلی ایکسپلینڈ, آئی لو اٹ, تھینک یو اظہر. آپ کچھ مزید کہنا چاہ رہے ہیں تو پلیز فنش. آئی گیس میں کلوز اس بات پہ کروں گا عمیر کہ 3 چیزوں نے مجھے ہیلپ آؤٹ کیا اس پورے جرنی میں, ٹھیک ہے. وین اٹس اباؤٹ فیسنگ یور مانسٹر اور کنفرنٹنگ یور مانسٹر, وہ سب چیزیں, اور وہ 3 اسٹیپس میں بالکل سمپل ہے ابھی تک جو میں ایکسپیرینس کر چکا ہوں. دا فرسٹ ون واز سرینڈر. جب میں نے سرینڈر کیا کہ ڈیوائن پاور کے سامنے میں نے سرینڈر کیا کہ یا اللہ میں بہت ہی کمزور ذات ہوں, اور جو میرے ساتھ ہو رہا ہے تو میں مزید بیان نہیں کر سکتا. تو وہ ایک میموریبل فیز تھا, اینڈ اس سے پھر ظاہری بات ہے بہت ساری چیزیں جو ہے ریلیٹ ہونے لگی, اور میں بہت ساری چیزوں کے ساتھ ربط بنانے لگا. جو سیکنڈ فیز تھا وہ میرے لیے سجود والا, جو سجدے میں واپس جانا ہے اور اس کی کریونگ, وہ ایک بہت ہی خوبصورت فیز تھا, اور آئی گیس اس نے مجھے ہیل بھی کیا تھا بہت زیادہ. اینڈ جو آخری فیز تھا وہ بڑا انٹرسٹنگ تھا سارا. سو آخری فیز واز صفائی. تو ٹرپل ایس, سرینڈر, سجود اینڈ صفائی. صفائی ابھی میں طواف کر رہا تھا, میں ظاہری بات ہے اس فیز میں اپنے نفس کی بھی صفائی کرنے کی کوشش کر رہا تھا. تو میں گیا مکہ, میں گیا عمرہ کرنے کے لیے, اور میں جب طواف کر رہا تھا تو لٹرلی اس دوران بھی جو ہے وہ میرے اوور تھنکنگ اور میرے ماسٹرز مجھے کنفرنٹ کر رہے تھے. تو میں خود بہت ہی پریشان تھا کہ یار میں اللہ کے گھر میں ہوں, اور ابھی بھی میرے ان سے جو ہے بالکل واسطہ ابھی بھی پڑا ہوا ہے. سو وہ والا جو ٹائم تھا, ابھی میں ایک طواف کر رہا ہوں, اینڈ اس میں نے اچانک نیچے زمین کی طرف دیکھا تو لوگوں سے کسی کے بینگل ٹوٹ جاتے ہیں, کوئی اور چیز گر جاتی ہے زمین پہ, میں وہ اٹھانے لگا. تو اس کے بعد یہ مسئلہ نہیں تھا کہ میں دن میں کتنے طواف کر رہا ہوں, بٹ اس کے بعد مسئلہ یہ آ گیا تھا کہ میں اگر ایک طواف کر رہا ہوں تو اس پہ میں کتنی چیزیں اٹھا رہا ہوں. وہ اگر نیڈل ہے جس سے کسی کا پاؤں زخمی ہو رہا ہے, وہ اگر بینگل کا کوئی ٹکڑا ہے جس سے پاؤں زخمی ہو رہا ہے. وہ جو صفائی والا ایک پورا فیز تھا, میرے خیال میں یہ سب چیزیں مجھے ہولسٹک لیونگ کی طرف لے جا رہے تھے, اور میں اس سے میننگ نکالتا جا رہا تھا. اگر پہلے سرنڈر والا تو اس سے میں نے ایک الگ میننگ نکالی کہ میں نے اپنے مانسٹرز کو جان لیا ہے. سجود والا تھا تو میں نے ایک میننگ نکال لی کہ ہاں آئی ایم کنیکٹڈ ود مائی اسپرٹ, آئی ایم کنیکٹڈ ود مائی سول. اگر صفائی والا تھا تو میں نے اس سے ایک میننگ نکال لیا تھا کہ اس سے میری نفس کی صفائی ہو رہی ہے, اس سے میرے اپنے خیالات کی صفائی ہو رہی ہے. سو میرے لیے تو یہی جرنی ہے, مانسٹرز کے ساتھ ہولسٹک لیونگ کے ساتھ یہی انڈرسٹینڈنگ ہے. ظاہری بات ہے بہت ہی چھوٹی جرنی ہے, آگے مزید جو ہے جانیں گے, پڑھیں گے. پھر سے جو ہے ثاقب بھائی کی بات, پھر سے اسی پلیس پہ آ جائیں گے. So yeah, that's all from my side of that. Thank you, Umar and Sara. Thank you, Azhar. Lovely hearing you. Just to add on, میں جو آپ بات کر رہے تھے نا, کیونکہ I think ہر چیز پہ کمرشل وہ لگ گیا نا, ٹیگ اور ریٹ ریسنگ میں لگ گیا ہے کہ ہمیں یہ ملنا چاہیے, مجھے اتنا چاہیے, یہ نہیں مجھے ملا, اس سے مجھے کیا ملے گا, سو اس سے مجھے کیا ملے گا. وہ یہ جو تھنکنگ ہے نا, ہم ایسے کیوں نہیں کہتے کہ میں نے اس کو کیا دیا, میں اس کو کیا دے سکتا ہوں. جو گیونگ, جو کنٹریبیوشن والا سینس آف کنٹریبیوشن ہے, وہ اگر ہمارے اندر یہ فرام دا ویری بگننگ, پیرنٹس تو کرتے ہی ہیں, بٹ انسٹیٹیوشن آئی تھنک اب تو obviously it's very hard to say, بٹ یہ اگر ڈرلنگ ہونا فرام دا ویری بگننگ, اینڈ ہم اپنی ٹریننگس میں وہ تو نارملی کرتے ہی ہیں, آئی تھنک یہ مسنگ ہے ابھی بھی. اور مجھے لگتا ہے بیکاز میں جب ٹریننگ کا کریئر اسٹارٹ کیا تھا, مجھے لگتا ہے ہم when you are on the floor training, تو لگتا ہے کہ آپ بہت سارے لوگوں کو ٹرین کر چکے ہیں. بٹ when I realized when I left organization I work with, کہ میں تو اتنا بھی نہیں کیا.
इतना बहुत ज्यादा करना है अभी. So कमर्शियल के पीछे हम, उसके पीछे कमोडिटी, वो अंदर वो जो उसकी वजह से डिस्कनेक्ट पैदा हो गया है. जो करंट है ना, लोड शेडिंग बुझे हुए अंदर हम सब. अच्छा, मेरे इस पे जो है ना एक अलग मंतक है. एक तो जो और वो मंतक ये है कि देखिए मटेरियल और स्पिरिचुअल आप मिला के चलाना, यही तो चैलेंज है ना. तो हर मटेरियल पे अगर नीयत बुलंद हो जाए, नीयत बड़ी हो जाए और अपने से बढ़ के सबके लिए हो जाए या ज्यादा लोगों के लिए हो जाए, तो वो है ना कि आप मैं किसी खूबसूरत शख्स को देखूं और उसकी तारीफ करूं तो आप कहेंगे ठरक, राइट. लेकिन अगर मैं इस नियत से करूं कि ये कितनी हसीन है, तो इसका बनाने वाला कितना हसीन होगा, जो कि एक सूफी का लेवल होता है. मैं जानता हूँ वो बहुत बुलंद लेवल है, लेकिन इसी तरीके से हर काम के ऊपर ही अप्लाई कर सकते हैं. और जो नियत वाला हमारे ऊपर फर्ज है, और ये भी बताया गया कि तमाम अमाल का दारोमदार उस नियत करे, तो उस नियत के लेवल पे अगर आप बड़ा सोच रहे हैं, जैसे कुछ कारोबार वाले सोचते हैं कि मैंने इतना फीसद देना है, तो फिर वो आई थिंक आप स्पिरिचुअल और मटेरियल को मिला के धंधा ना बनाए. अलबत्ता कुछ लोगों ने इसको कुछ सियासी और कुछ मजहबी जमातों ने भी इसको धंधा बनाया. दीन फरोशी नहीं होनी चाहिए, लेकिन एट योर ओन लेवल अगर आप हर मटेरियल के साथ उसका स्पिरिचुअल इंटेंशन में डाल सकते हैं, तो मेरा ख्याल है उसमें बरकत भी ज्यादा होती है. और वही सही तरीका है. तमाम मटेरियल आप जरूरियात पूरी कर सकते हैं विद दैट डायमेंशन. आई थिंक नियत का लिंक जो है ना, फिर जो नियत का लिंक है ना, वो आप फिर ये ना समझे कि वो क्या सोच रहा होगा, क्योंकि मैं तो अच्छा सोच रहा हूँ. तो उसका जो लिंक है ना, वो आपको खुदा के साथ है कि वो क्या सोच रहा होगा. दिस मैटर्स. वो नहीं सोच रहा होगा, उसको आप यू नो. True. Wonderful. I want to reflect on the Azhar's triangle as well. वो मुझे ये समझ आया कि देखिए अल्लाह ने इंसान को अधूरा बनाया है. तो इंसान जो है ना अपनी अधूरेपन को पूरा करता है, मोहब्बत करके, चीजों से, बिजनेस बना के, बड़ी अचीवमेंट्स दिखा के. ये सब हमारे अधूरापन है, और इसको जो पूरा करना जो असल है वो उसके इश्क से ये पूरा हो सकता है. तो हमारे अंदर आशिकी डाली गई है, और इश्क जब उसकी तरफ होता है तो हम मुकम्मल महसूस करते हैं. और उसके मिलाने के बहुत सारे तरीके हैं. जब हम उसकी तरफ नहीं जाते तो मुश्किलात आती हैं. हम जिन चीज़ों पे बेट लगाए हुए होते हैं वो टूटती हैं. ये भी उसका तरीका होता है दावत देने का. इसीलिए मुश्किलात के लिए शुक्र, जो हमने पहले बात की. और एक और बात याद रखेंगे, जितना उसके करीब है उतनी ज्यादा मजीद मुश्किलात है. उसको छुट्टी नहीं मिलती जो सबक याद करता है, लेकिन वो एंजॉय करता है, क्योंकि उसके अंदर वो सरेंडर होता है, जो कि हमने इसी पैनल से सुना कि वो अपना सर खम कर देता है कि मैं क्या चाहता हूँ, मेरे साथ क्या होना चाहिए, तो मेरी अना है. लेकिन जो हो रहा है उसमें मकसद तलाश करना, उसमें शुक्र का जज्बा होना, यही तो सरेंडर है, यही फेथ है. एंड दैट इज पावर्ड विद द बिलीफ के अगर वो नहीं हुआ जो मैंने सोचा था, वैसा नहीं हुआ जैसे मेरे इरादे में था, तो उससे बेहतर होगा. यकीनन इसमें कुछ बेहतर है. थैंक यू. I think thanks everyone for joining us tonight. बहुत मजा आया, बहुत interesting facts, insights पता चले. Saqib, Azhar, Junaid, or also Zeran, who's not here anymore. Thank you once again. Umair, there's no time left. This has been a holistic session. Or would you like to close this, or this was the closing? Because I felt like this was the closing. No, I'd just like to thank you. I'd like to thank you for your wonderful energy and for taking us all along on behalf of the tribe. Thank you, Sarah, and thank you, Atir and Hafsa. If you can show up as well, please. You've been hiding behind, and Azhar as well, who are part of our regular team. Atir, turn on your camera. Thank you. He's our producer. And Hafsa, our communications. And thank you very much, all the tribe members, Samia, Masuma, Zuhaib, Sarah Asghar, Zia Mustafa, and many, many others. जो बाद में देखें जरूर कमेंट छोड़िएगा, बताइएगा आपने कहाँ से ज्वाइन किया. And I think this was very powerful. So I'm carrying a lot of notes, and I hope जिन्होंने देखा उन्होंने भी बहुत वैल्यू सीखी. आप सबका बहुत शुक्रिया.
थैंक यू मेहर, आपने मेरे लिए क्लोजिंग कर दी है। आपको लगा कि रमजान रिफ्लेक्शंस चल रहे हैं, बट थैंक यू एवरीवन। दिस इज योर होस्ट सारा मशहूद साइनिंग आउट। प्लीज we're gonna get back on after Eid inshallah. Take care of yourself holistically. Shab khair and Allah Hafiz. Thank you. Hafiz.